तथागतयो निरोध एवं वादीमा सगुणं जितामूर्ति लक्कितानं तयाका। स्वयम्भू भगवान अमिताभ अक्षोभ्य वैरोचन पद्मसम्भव मानस परम तारा स्वयम्भू भगवान हुंकारवर्ण रक्तारुण पद्म मयूर आसन ध्यान मुद्रा समर्पण हुंकारवर्ण श्याम आत्मा अभय हुंकार मोचन दीपक शम्भु भगवान तथागत रत्नपिताक्षादेवी गौरवर्ण लम भाजु देवता बालक रक्षादेवी हार्दिमा बाल भक्त रक्षादेवी हार्दिमा सत्यवादी हार्दिमा सत्यवादी। झासँ बी झासँ। बाखं कनीबलय् अलमल जुयाच्वनी। वा, अर्घ याइपिनि या। हथाय्‌को मान्छे छिटो जाऊ। सुरु सुरु किरि किरि कुरु कुरु पच पच हर हर हा हा ह्रीं ह्रीं ओंकार ब्रह्म वेश धर धर झिरि झिरि धुरु धुरु तर तर तुरु तुरु बर बर रश्मि शत सहस्र चरणाय श्री स्वयम्भू भगवान श्री हारती माता श्री महामूल श्री श्री प्रज्ञा पारमिता भगवान। पदं प्राप्नुवन्ति च शुद्धचर्या करोम्यहम्। ये देवा सन्ति मेरौ वज्रकमकमले मण्डले ये च यक्षाः पाताले ये भुजङ्गा फणमणिकिरणैर्ध्वस्त सर्वान्धकारा कैलासे स्त्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षं द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता सृष्टिकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षेन्द्रा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा। पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रम्। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, ॐ नमो संघाय, ॐ नमो रत्नत्रयाय नमो नमो। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं ब्यनाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं ब्यनाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं ब्यनाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अहमित्थं नामा यावजं बुद्धं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावजं धर्मं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावजं संघं शरणं गच्छामि। अहमित्थं नामा यावजं प्राणातिपात वेरमणि शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावजं अदत्तादानं वेरमणि शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावजं कामेसु मिथ्याचार वेरमणि शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावजं मृषावादा वेरमणि शिक्षापदं समादियामि। अहमित्थं नामा यावजं सुरामेरयमद्यपानं वेरमणि शिक्षापदं समादियामि। साधु, साधु, साधु। भगवान बुद्धयागु झीसं लक्ष्य यंक व्रत काया थौं व्रत च्वना वयागु 13 न्हु दुगु हिसाब जुल हला। द्वादशी पुना त्रयोदशी, द्वादशी पर त्रयोदशी धाःगु हला। 13 न्हु दुगु दिं हिसाब जुल। थौं भगवान बुद्धयागु झीसं मणिचूडयागु बाखं सुरु यानाच्वनागु म्हिगः बाकी थौं कनेगु जुल। मणिचूड राजा न्यने धुंकल, गुलि जक दानीम्ह। झीसं अथे दान यायेबलय् झी मन छकः जक शुद्ध याये फःसां गाः। मन जक शुद्ध यानाः दान याये फःसां गाः, मखु ला? झीसं अनेतने झीसं गुलि नं दान याये धकाः व मति तया च्वंसा दान यायेबलय् मन छकः जक शुद्ध यानाः दान याये फःसां गाः। अनेतने झीसं मेगु यानाच्वने म्वाः, अय् दान झीसं याये फइ ला? याये फइ मखुनि। मखु ला? अनाथपिण्डक धकाः झीसं थ्व व बाखनय् भगवान बुद्ध बिज्यानाच्वंगु जेतवन विहार, अय् अनाथपिण्डक धकाः नां जुयाच्वंगु, व अनाथपिण्डकं नं यक्व हे दान याः। न्हिन्हिसिया न्हिन्हि अथे यक्वसित न्हिन्हि दान यानाः त्वलातसम्म, उलिमछि सारा भिक्षुपिन्त, मखु ला, लं निसें कयाः नयेगु, त्वनेगु, तीगु, कुनेगु सारा वं निरन्तर निश्छन्द रूपं अथे दान यानाच्वन त्वलासम्म। मन शुद्ध यानाः दान यायेमाः। सर्गः वंकाः मन शुद्ध यानाः व दान याःसा जक अले व झीके दुने च्वंगु क्लेश मदय् च्वनी नि। अय्‌बलय् झीसं छाय् धाःसा जि धर्म यानागु खः धकाः झीसं नुगलय् दुने भावना तइ नि। अय् धर्म यानागु खः धकाः अय् भावना तया तइबलय् लाक झीसं व दान याःगु, व शुद्धगु दान जुल। अन दान याःबलय् उकिं झीत पुण्य फल प्राप्ति मिले जुल। अय् पुण्य फल प्राप्ति मिले जुइगु नं अय् अवस्था दु। आः दान याइबलय् गुम्हेस्यां गय् दान याइ, मखु ला? मनूतय्‌सं दान याःगु नं बछि बछि दान का, मखु ला? बछि बछि लगय् जुयाच्वनी का। अले गुम्हेस्यां पाप नं याइगु, दान नं याइगु, मखु ला? पाप नं याइ, दान नं याइ। अय् धाःसा अले वं उके पापया फल नं भोगे यायेमाल। दान यानाः धर्म याःगु फल नं भोगे यायेमाल, निगू निगू भोगे यायेमाल। आः झी थन धर्म श्रवण यानाच्वना, झीसं थ्व धर्म श्रवण यानाः झीसं पुण्य कमय् यानाच्वना, अन मेथाय् मेगु गुबलय् अय् ज्याभः लाःसा, पाप यात धाःसा पापया फल नं भोगे यायेमाल, धर्मया फल नं भोगे यायेमाल। अले अय्‌गुलिं छु जन्म कारणं याःले पशु योनि, पशु नं गय् धाःसा छेँय् च्वंपिं पशुत का। हला, खिचा थें, छेँय् लइनातःम्ह खिचा थें। धर्म याःगुलिं यानाः वं अय् छेँय् वयाः सुखं उइत नकीम्ह, हला, जा नकीम्ह, म्वः लुकीम्ह, उइत दयाच्वंच्वन। सुखं व म्वः नं लुइतत, जा नं नकीत, आ, दादा वा, वयात व जिमि गय्‌म्ह खिचा हल। आ, खिचा खने मसः। आ, पशु योनि लात, हला, पाप याःगुलिं पशु योनि लात, धर्म याःगुलिं वं सुखं च्वनेदत। आ, पाप हे अप्वः याःसा ला उखुन्हु मला घ्वार्का नं घ्वार्का धाइ मला। अय् चाहिँ पशु योनि, पशु धाःगु सुं हे मथू। आ, व धर्म याःगुलिं जूगुलिं वं दक्वं थू, तर वं जवाफ बी मसः। हला। अय् दान नं जुयाच्वनी। दान धर्म यायेबलय् अय् नं जुयाच्वनी। दान यायेबलय् मुख्य पहिला 1 नम्बर नि। 1 नम्बर स्वाने, स्वर्गया स्वाने दय्‌केगु दान। हला। अले झीसं दानं स्वर्गस्य सोपानं दानं धकाः धयाः झीसं व ब्वनाच्वनी गुरुबापिसं। दानं हे शान्ति जुइगु, दानं हे स्वर्गया स्वाने दय्‌केगु, हला, स्वर्गया स्वाने दय्‌केगु। भगवान बुद्धया थ्व झीसं थ्व धर्म यानाच्वनागु ला, स्वर्ग नं म्वाः। स्वर्गय् नं च्वनाः नं द्यः जक जुयाच्वनाः नं सुख दइ मखु। द्यः जक जुयाः द्यःया व चाहिँ नि देवपुत्र धाइ नि, देवकुलय् जन्म जूनाच्वनाः नं सुख दइ मखु। अकिं झीत छु माःगु ले धायेबलय् झीत स्रोतापन्न जूगु, अनागामी जूगु, अरहत जूगु हला। झीत अय् माः, सकृदागामी, अनागामी, अरहत धकाः धयागु थ्व प्यता दु। उके लाइनय् झी उके लाइनय् लाकेमाः। अले उके लाइनय् लात धायेवं तिनि व अय् ति स्वयाः नं सुख, वइस्यां नं च्वयेगु सुख। सुख नं किसिम किसिमया सुख दु का। हला। गुम्हेस्यां गुपति सुख जूसा, गुम्हेस्यां वइस्यां च्वयेगु सुख। हला। गुम्हेस्यां वइस्यां च्वयेगु सुख, गुम्हेस्यां वइस्यां च्वयेगु सुख। आ, गुपति सुख पाये। गुपति सुखयात सुख धायेगु ले? खिचाखाचातय्‌सं नइच्वनी मला, इमिसं साक्क नइच्वनी नि। झीत घिन लगे जुइ नि मला। वं साक्क नइच्वंगु का, उइ योनि, व जन्म जुयाः, उइ वं साक्क नइ, उइस्यां सुख ला झी थन सुख नि। मखु ला? झी थन सुख धकाः थ्यनाच्वना छ्वया। द्यःतय्‌सं ला थ्व मनुष्यत मला झीसं नइच्वंगु ला, इमित झीत उइत द्यःतय्‌त सुख मखु का। झीसं यानाच्वंगु थ्व द्यःया लागि सुख मखु का। धन सम्पत्ति ऐश्वर्य झीसं गुलि नं चले झीत च्वय् द्यःयात ज्यालय् जुल मजूनि। द्यःया लागि व सुख। झीस्यां नं व च्वय् जुल, उइ लागि व सुख जुल। वइस्यां नं अझ च्वय् सुख ला। वइस्यां नं च्वय् सुख। झी साहपति ब्रह्मा धाइ का, साहपति ब्रह्मा। इमित चाहिँ वइस्यां द्यः स्वयाः नं च्वय् लुइका। अले वइस्यां नं च्वय् सुख। अझ वइस्यां नं च्वय् सुख। सुख नं अयो। धायो छु धाःसा सुख धयो न्ह्याक्व दःसां गायाः वने मखु, अले सुख दयान्तु वनाच्वनी। सुख हे म्वाः, छाय् सुख? निर्वाणय् वनाः सुख नं म्वाल, दुःख नं म्वाल का। मला गथे खः अथे निरन्तर जुयावनाः निर्वाण यानाः जरा जन्म मरण छुटे जुइ न्ह्याल, सुख हे म्वाल। अयो, झीसं थ्व बाखं न्यनाच्वनागु, थ्व बाखंलय् वइच्वंगु खँ बोधिज्ञान धाःगु खँ व खः। बोधिज्ञान धाःगु भगवानं प्राप्त ज्ञान बिज्याः वं चतुर आर्य अष्टाङ्गिक लँ यंकाः क्यनाः थ्व तिनि मुख्य उति। थ्व दया वइच्वनी मखु। अनित्य, एकछिन का, छुं दिं का। अयां लिपा ला दइ मखु का। अय्‌जुयाः थ्व तःधंगु मखु, झीत चाहिँ थुइस्यां नं च्वय् च्वय् सुख जुजुं वनाच्वनी जक खः। तर आखिरय् सुख ला थ्व सुख तिनि मेन सुख थ्व का। धकाः धयाः भगवानं निर्वाण प्राप्ति यायेगु लँय् झीसं स्रोतापन्न प्रतिफलय् लाना वना, व लँ न्ह्याका यंकुं यंकुं वना वना अथे जुइमाः। अले तिनि अथे व अथे यायेगु लागि हे बोधिसत्व धकाः नां जुयाच्वंगु कारणं बोधिसत्वपिं भगवान बुद्ध हे जुइन मला। भगवान बुद्ध जुइ न्ह्यः वसपोलपिन्सं छिमित लँ क्यनाबी का नु। थ्व लँ नु, थुपिं न्ह्याना नु, थुके नु झीत मला। अले छिमिसं थ्व सुख प्राप्त याये फइ। थ्व म्वाःमि मरु अनेक तनेक विचार संचार यानाच्वंतुनाः छुं नं दइ मखु। थ्व ला झी जन्म जुल कि मृत्यु जुइ। थन जन्म, अन मृत्यु मला। व बिचय् झीसं याःगु कर्म। धाक्व जन्म जुइसातं छु धाःबलय् का, आः छं चाहिँ दिन गन्ती सुरु जुल। जन्म जुइसातं दिन गन्ती सुरु जुल मला। अले सुरु जुइसातं झीत लः चिकं भाटा झीत बिल। ना, दिन गन्ती सुरु जुल। आः थ्व छं चिकं वात कि, थ्व चिकं वात कि छ सिधल का छं जीवन धकाः धयाः। अले ला अन बिचय् झी न्ह्याः वने माल। अन न्ह्याः वनेबलय् झीसं अनेक झीसं खनाच्वनी। मला, गनं प्याखं ल्हुइच्वनी, गनं चाहिँ नि अनेक तरहं मेला जुयाच्वनी, गनं छु जुयाच्वनी, झीसं व स्वस्वं वनी। मला, आः उकेलय् झी ला मन वनी, ए, वाइ ज्या। वात कि ला सिधल नि, मला। अकिं मवाक्क वने माल धकाः उखें थुखें, ए, मेलालय् लगे जुथाय् लाइ, उखे स्वइपुसे झीगु जीवन ला अय् होला, न्ह्यइपुइ ला धकाः वना झीगु मन गय् धाःसा गन न्ह्यइपु अन वनाच्वने यः का। मला। झीत मन अय् नि, गन न्ह्यइपु अन वनाच्वने यः का। झीसं छुं बाजं बिजं गन थाना वःसा यइपुसे च्वंक बाजं थाना वल कि चाइ हे मखुत का। तुति सनाइ का, ल्हाः सनाइ का, छ्यं सनाइ का। मला, आहा, छ्यं सनाइ, चाइ हे मखु मनूतय्सं सिल ला। होस मरय् वनी का, होस तन वनी। अले ला वात चिकं। अय् भेटे जुल ला। अले अय् होस तयाः हे वनेमाः। अले होस तयाः हे वनेमाः, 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 वनेमाः। मृत्यु तक थ्यनीबलय् व चाहिँ नि झीसं व मवाके माल। वाया वाइ, वात कि ला खतम, सिधल आयु ला। आबा काय्‌क दुंक झीगु आयु ला धायो, आः गुलि दइ, 100 दँ मला। 80 वर्ष मला, 70 वर्ष मला। अथे आयुले नं बसि द्यना फुइ मला, 35 वर्ष द्यना फुइ। बसि ला खन मला। अथवा बसि द्यना फुइ, 35 वर्ष, 35 वर्ष नं गुलि छु मचा जुया, गुलि जुया छ, थ्व धर्म कर्म या, पुण्य या, झीके ला दःसा 1 वर्ष, 2 वर्ष दःसा। मला। उलि अप्वः झीसं छु पुण्य याये फइ नि? उया अप्वः याःसा न्यार याये फइ का। धात्थें पुण्य याःसा ला उलि, उलि पुण्य भित्रय् झीसं व पुण्य झीसं च्याकेमाः, उलि पुण्य झीत गाका वनेमाः। भगवान बुद्ध थ्व मञ्जुर राजां गुलि धर्म याः स्व, झीत न्यँ, झीसं व धर्म याः थें झीसं नं उयु चाहिँ नि, उयु गु खः झीसं प्रभाव का, होला। व अथे याःगु झीसं का, झीसं सय्‌के। ज्ञान झीसं का धकाः झीत कनादी भगवानं। झी म्हिगः निर्गत जगय् यानाच्वं, होला। निर्गत जगय् यानाः 26 दुगु अवस्थाय्, निर्गत जगय् याःगु 26 दुगु अवस्थाय्, मला, धारा मिसा धारा दान यायेमाःगु ज्या अन इन्द्र सराक वया इन्द्रं वरद फ्वनाच्वं। वरद फ्वनाः छ्यात ला हि, क्वाः क्वाः ला हि ने, नये हिल, क्वाः क्वाः लामाल का, क्वाः क्वाः नये हिल ला, छुं हे नयेगु बी मदया का, आः जीवया लागि स्याल, प्राणी हिंसा ला याइ मखुत हला। प्राणी हिंसा याये मयानि छं। कीपतंगादि तक हे हिंसा याये मखु, छुं हे अय् याये मखु धकाः च्वंच्वंसां वं हिंसा याइ ला भगवान? मेपिन्त हिंसा याःसा आः छन्त नके धकाः प्रणिधान याये धुन, दान नं याये धकाः बिचाः हे यानाच्वनागु खः। मखु ला, ला हि क्वँय् छ्यंगु, आधापति सें सुं सारा दान याये धकाः च्वनाच्वनागु। आः थौं छन्त जिगु थ्व शरीर समेत सम्पूर्ण सर्वाङ्ग शरीर छन्त नकाः दान यानाः जि त्वःतावने, पुण्य कमय् यानाः त्वःतावने। छथें न्याम्ह नापलाइ ला धकाः नं जिं च्वनाच्वनागु, थौं ठ्याक्क नापलात। का सौ वा धकाः धयाः नकल, मला हि त्वंकल, का वा वा, थन हि वः धकाः धयाः हि चुचु प्याकाः त्वंकू। अले हि चुचु प्याकाः त्वंकाः व ला हि त्वंत्वं, अले ला आः ला गात, आः हि त्वने गात, आः नये हि धकाः हालात। झी अन नि थःत मखुथें न्यंक भोग यात गथे धालसा थ्व राक्षसं मांस भोग यात गथे नं गथे थ्व राजाया शरीर नल, अथे नं गहिरो जुयावन। थ्व बेलस थ्व दुःख सह यानाः सया मफया थ्व राजानं थः तपसं तयाव मांस भोज बियाव सन्तोष यात। हनं थ्व राक्षसया मनसं थ्व राजानं थ्वते प्रकारणं दुःख बियानं जि उपरसं प्रेम भाव यानाः सन्तोष यात धकं मनसं भाव च्वन। थनंलि हनं थ्व राजानं थः म्हसं लिपिकःगु ला खानाव कुतुकुतु थिनाव नकाव थ्व राक्षसया न्ह्यःने तयाबिल। आज्ञा दय्कल, भो राक्षस, जि उपरसं करुणा तयाव थ्व जि शरीरसं च्वंगु दाग समेतं लिपि मदय्क लिपिक नव धकं काका धकं धायाव थ्वते राजाया भाखा न्यनाव थ्व राजाया शरीरसं दक्व मांस नयाव भोग यात। थनंलि थ्व राजाया म्हसं शरीर मदं ला मदया हार जक जुयावनाव तौ च्वतनं बेद जुयाव हनं थःथे थमनं फयाथें फयाथें धिर्ज यानाव वाकु वाकु छिनाव थः नुगलसं थःयात भो हृदय धाल। भो हृदय, छं वाञ्छा याकःगुलिं नं ताःकाः दत। थनिया दिनसं तिनि छं कामना पूर्ण याये दत। हे प्राण, छं जुलसां हतासनं हतासनं थ्व शरीर त्वःताः वने मते धकं धायाव थ्व राजानं जुलसां थः शरीरसं हि मदयावसं क्वाँचा जक जुयाव च्वंगु वेदना सह याये मफयाव, सह याये मफयाव पृथ्वीसं गोल गोल तुलाव मूर्छा जुल। थनं थ्व राजा गोल तुगु स्वयाव थ्वम्ह पद्मावती, पद्मोत्तर राजकुमार, निम्ह स्त्री माचा प्रमुखनं सकल प्रजा लोकया नुगलसं फयानं फये मफयाव तत्काल पृथ्वीसं गोल गोल तुल। थ्व बेलस पद्मावती रानीनं जुलसां थव स्वामी पृथ्वीसं गोल तुगु स्वयाव मूर्छा जूगु स्वयाव थव नुगलसं थमनं दायाव सँ फं फं तयाव थव कपालसं थमनं दायाव भूमिसं गोल गोल तुलाव मूर्छा जुयाव च्वंम्ह हनं फयानं फयाथें धिर्ज यानाव थव स्वामी महाराज म्हसं घपुनाव करुणा चायाव ख्वयाव विलाप यात। हनं हाय हाय स्वामी, हाय स्वामी प्रभु, प्रभु हे नाथ, हे महाराज, हे करुणामय जुया बिज्याकम्ह हाय लोकनाथ, जिथिनं मिसा जातयात अनाथ यानाव महादुःख सीकाव छलपोल जक याकःचा गन बिज्याये त्यना। हाय हाय स्वामी, छलपोलसेनं जि स्वाल भौभूति, जि ब्वाल भौभूति ऋषीश्वर बिज्याहुने धकं हनं छलपोलसेनं म्हिगः जितः विवाह याक बेलस जि बबा जु भौभूति ऋषीश्वरया न्ह्यःने छु प्रतिज्ञा याना बिज्याना। हे नाथ, जि पद्मावती मदय्कं घौछिनं सुंक च्वने मखु। हनं थ्व पद्मावती घौछि सुदान्तं त्वःते मखु धकं छलपोलसेनं प्रतिज्ञा यानाव थनि दिनसं थुलि प्रतिज्ञा ल्वःमंकाव बिज्याना। भो प्रभु स्वामी, भो प्रभु स्वामी, अनि थनिया दिनसं कारण मदय्कं जि अनाथ याना बिज्याल। छलपोलसेनं जितः त्वःता बिज्यात। हाय हाय स्वामी, हा दुःख, हा कष्ट, दैवनं गथे सास्ती याये त्यल खने व आव जिं गथे याये? आव जक जि मन हाय प्राणनाथ, आव थ्व जिं शरीर मच्वन, दिशा मसिल, विदिशा मसिल। आव जि जुलसानं उसिनं थुकिं न्यनाव छलपोल गन बिज्याये त्यना, थथेनं जुइ धकं जिं स्वप्नांसं मखना। आव जि गन वने? जि जाज्वल्यमान च्वन, छ्वयाच्वंगु मिसं दुबनाव सी तुं मन जुल। भो स्वामी प्रभु धकं नाना मातनं विलाप यानाच्वन। थ्वते पद्मावती रानीं विलाप याकगु स्वयाव थव पुत्र पद्मोत्तर राजकुमारं स्वभाव मन्त्री बुद्धिसेन कोतवाल थ्वति आदिन अनन्तपुरया लोकपनि समस्तसेनं पृथ्वीसं गोल गोल तुलाव हाहाकारं विलाप यानाव ख्वयाव च्वन जुल। मणिचूड राजा दानं उइत हि त्वंकाः दान यानाः का न न जिं छन्त नके धकाः धयाः नकाच्वं ला। गनं गनं ला दुनि पाँय् पाँय् ला मला खम्पाय्। ला च्वाँय् तक यानाः का न न वाकु छित। स्या वाकु छित। न न धाल वं ला नल मला। हि ला स्व स्व वय् ला गुलें नयेम्ह खंम्हस्यां नं थें। ताया प्व प्व चिंक हि स्व स्व वय्क आ गुलें नयेम्ह खंम्हस्यां नबलय् गय् नल जुइ खला। वं ला नल ला। हि त्वने गात ला नइ धकाः नल। अले मणिचूड राजां नं का छन्त नकेगु जुल धकाः धयाः धमाधम ला दान यात। हि थ्व ला दान यानागु, हि दान यानागु थुके कारण मखु, सारा सम्पूर्ण ला सत्त्व प्राणी उद्धार जुइमा धयाः जिं कामना यानाः थ्व दान यानाच्वना। जिं छुं अय् कामना मयाना। छ सन्तोष मजुइ धकाः जिं धन्ना, का सन्तोष जुइत नं। जि थौं थथे दान यायेगु इच्छा जुयाच्वं, छन्त थौं दान याये दत धयाः धां वं अय् नुगलय् अय् तल। अले उइत स्याःबलय् वं सह यायां, सह यायां दान यानाच्वन। ला ला नल वं, प्व प्व चिंक, न्यताया प्व प्व चिंक, हि स्वल स्वल वय्क, ए, नयाच्वन व ला, व ला मुसु मुसु न्हिला, ला नयाच्वंगु, अन च्वंपिं गुगु पद्मावती, पद्मोत्तर राजकुमार, मेमेपिं गुलि नं अन च्वंपिं सारा प्रजागणपिं सकलें हालाच्वन, हा कष्ट, हा कष्ट। गय् दान यायेत्यन, अले देवलोकपिसं नं आकाशय् नं च्वनाः स्वयाच्वन, हा कष्ट, गय् दान याः थ्व ला, मखु ला? थय् दान नं सुनां याइ ला? का स्व, थय् कष्ट जुइक थन जुइ ला, थय्त अय् कष्ट नयाः उइत नकाच्वं। अय् नं दान यानाच्वनाः नं जुइ ला, स्व थ्व धकाः धयाः सकलें हालाच्वन। न न, छं जि शरीर समेतं लिपि मदय्क छं न, दाः समेतं न, छन्त जिं नके धकाः धाये न, न न धकाः नकाच्वन। अले गुफा वया क्वें क्वें जुयावल हला। आः सह याये फइ ला मखु ला? सह यानाः सह याये मफुत। मणिचूड राजां सह याये मफयाः वाकु वाकु छिनाः नं सह याये मफयाः वल। अले वं थःगु प्राणयात धाइच्वन दुने च्वंम्ह द्यःयात, भो हृदय, हे प्राण, छं जितः त्वःता वने मते, थथें त्वःता वने मते, आसे दनि, मला, दान यानाच्वनागु दनि जिं। जिं ला चेतना दनि, जिके चेतना दनि, छं त्वःता वने मते नि, आसे जि दान यानाच्वनागु दनि धकाः चेतना दतले जितः दान यानाच्वन। थय् नकसां दान यानाच्वन। अले ला सह यानाः सह याये मफयाः मूर्छा जुल। व नं का न हि न न धाःबलय् वं ला उइत नये थें नये थें सन। अले उइत ला मछम्ह नुना छ्वये थें नये थें नये थें सन। अले व गुखः मणिचूड राजा ला अचेत जुल। अचेत जुइवल। अन च्वंपिं पद्मावती रानी, पद्मोत्तर राजकुमार सारा सकस्यां का राजा मूर्छा जुल, आः सित जुइ का। हला। दला दनि नि जुइ ला, म्वाःनि ला, द त्वःता वनी धकाः जिं थ्व बिचार मयासें च्वना। थौं द त्वःता वन, हे प्रभु स्वामी, द त्वःता वने मते, छाय् द त्वःता वन, जिं स्वप्ना खन थें जुल। जिं थ्व स्वप्ना हे बिचार मयाना, थ्व छुं हे अय् म्वाःमदुगु जिं बिचार मयासें च्वना। थौं छु जुल, गय् जुल द, जिं धाये मफुत, जितः अनाथ याना वन धकाः धयाः वल। पद्मावती रानी ख्वया ख्वया हालाच्वन। भवभूति ऋषिं छु धाः जितः ब्याहा याःबलय्, पद्मावती जिं घौछि सुदान्तं त्वःते मखु, जिं गनं नं वंसां त्वःते मखु पद्मावतीत धकाः हालाच्वंच्वंम्ह थौं जितः त्वःताः गन बिज्याना छपिं? बिज्याये मते, आसे, त्वःते मखु धकाः धयाः पद्मावती नं घय्पुनाः हालाच्वंच्वन। राजायात घय्पुनाः हालाच्वंच्वन। पद्मोत्तर राजकुमार, सुबाहु मन्त्री, कोतवालपिं सारा फुक्कं हालाच्वन, ह्वाँय् ह्वाँय् ख्वयाच्वन। आः सारा हालाच्वन, अले ख्वयाच्वन ला महाराज ला चेत दया वइच्वन। बुलुं चेत दया वल। हाला मूर्छा जुल धाःसा मूर्छा जुलंतुं जुयावनी खः ला मला। चेत दयावनी, ताइ वः छु, ह्वाँय् ह्वाँय् ख्वः, ताइ वः। इमिसं विलाप यानाच्वन। व मणिचूड राजां ताइ वइच्वन। थनंलि छन्हुया दिनसं ख्वःगु शब्दनं थ्व मणिचूड राजाया मूर्छा जूगु लनाव चेत दय्काव थ्व बेलस न्ह्यलं चाःम्ह थें तच्वतं मृत्यु जुइ थें नं च्वनागु वेदनानं सह याये मफयाव थः बलनं दक्व म्हसं दक्व बल पिकयाव फयानं फयाथें चित्त धीर यानाव थः म्हसं ला हि मदुसां नं बुलुं बुलुं दनाव थ्व राक्षसया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्कल। भो राक्षस, जि शरीर दक्वं ला हि छन्त नके धुन, अथेनं छ सन्तोष मजूव थें ख्वाल वनी। आः व थ्व जिगु शरीर नापं छन्त नके तिनि। आः व थ्व शरीर दक्वं ला हि दान यानाव। आः व जिं दान पारमिता पूर्ण यायेकासं सन जुलसां जिगु शरीर च्वक्व दक्व सुदान्तं लिपि मदय्क छं भोग याव धकं धायाव। हनं थ्व राजानं जुलसां थ्व राक्षसया न्ह्यःने च्वनाबिल। हनं थ्व बेलस राक्षसया भयनं भेषनं जुयाच्वंम्ह इन्द्रनं जुलसां ल्हातं निपानं काचाक्क मिंक ज्वनाव थ्व मणिपुर राजाया म्हसक घपुनाव नुनाव छ्वये थें सन। हनं थ्व बेलस मणिचूड राजानं जुलसां थ्व राक्षसया उपरसं करुणा तयाव आज्ञा दय्कल, भो राक्षस, जि नं दुर्बलसं जि नं प्रार्थना याना जुल। छु धालसा थ्व जि शरीर त्याग यानागु पुण्यनं प्रभावनं जि नं जुलसां अनुत्तर सम्यक सम्बोधि ज्ञान लायेमा, सत्त्व प्राणी उद्धार याये फयेमा धकं प्रार्थना याना। थनिल थ्व बेलसं आकाश मार्गं देवलोकपनिसेनं जुलसां थ्व राजानं थथि महाकष्ट नयानं थःगु शरीरसं च्वंगु ला हि नकावःगु स्वयानं अद्भुत आश्चर्य चायाव हा कष्ट धकं हाहाकार लाये बुयाव। हनं थनि देवराज इन्द्रनं जुलसां थ्व राजानं थःगु शरीरसंया अंगसं छुं लिपि मदय्कं दान बियानं थ्वया मतिसं छुं नं मति विस्मय मदुगु सियाव अति विस्मय चायाव आव जा थ्वयात पीडा कष्ट बीत मजिल धकं भालपाव राक्षसया रूप त्वःताव साक्षात देवराज इन्द्र जुइकाव अग्निकुण्डलं थाहां वयाव थ्व राजाया ख्वाल स्वयाव इन्द्रनं आज्ञा दय्कल, भो महाराज, जि सुलां राक्षस मखु, देवराज इन्द्र थुका। छं जुलसां तःचतनं दुष्करगु धर्मयात छं याकगु कर्मनं धर्मनं दाननं स्वाव जि कृतार्थ जुल। आव छं जिके छु फ्वंत्यना खँ जुल, उगुलि वरदान जिं बिये धकं धायाव थ्व देवराज इन्द्रनं भाखा न्यनाव थ्व मणिचूड राजानं आज्ञा दय्कल, हे कौशिक देवराजनं, जिं थ्व शरीर दान यानागु पुण्य प्रभावं देवराज इन्द्र जुयाव अमरावती भोग याये वाञ्छानं थ्व दान यानागु मखु। हनं साह भुवनसं स्वामी प्रमुखनं ब्रह्मा जुइया कारणसं दान यानागु मखु। हनं स्वर्गया स्वयानं च्वय् जन्म जुयाव सुख भोग याये वाञ्छानं यानागु मखु। हनं चक्रवर्ती राजा जुयाव समुद्र समीपनं याये वाञ्छा यानागु मखु। जिं जुलसां शरीर दान यानागु प्रभावनं अनुत्तर बोधि ज्ञान लाये निमित्तं थ्व ला हि दान याना। थ्वया पुण्यनं अनुत्तर ज्ञान लानाव सत्त्व संसार मोक्ष छ्वयाव वाञ्छा यानाव मेवता छुं नं काम यानागु मखु धकं धायाव थ्वते राजाया भाखा न्यनाव थ्व देवराज इन्द्रनं जुलसां मनसं अति विस्मय चायाव मनं भालपो, ओहो आश्चर्य, थ्व राजानं महातव धर्म खः व थ्वते प्रकारनं महादुःख बियानं थ्वयाके चित्तसं अपसन्ताप धाःगु भाव छुं नं मदु। धन्य धन्य थ्व राजा धयाम्ह महात्यागी। थ्व आव जिं थ्व महाराजयात न्हापा थें नं शरीर याना बीमाल धकं जिं भालपाव आव ननि जुलसां संजीवनी औषधि आराधना याये धुन। आव थ्व खः जे जिं कायाव थ्व राजाया शरीर समेत लेपन याना बी धकं देवराजनं धाल, भो बोधिसत्व राजा, आव छं शरीर त्वःता वने म्वाल। छं शरीर दान यानागु दुःख कष्ट जुल धकं छपने सन्ताप चाये म्वाल मखु ला, मचाये मखु ला धकं धासेंलि थन राजानं आज्ञा दय्कल, भो कौशिक, जि मनसं जा सन्ताप धयागु पदार्थ छुं नं मदु थुका धकं आज्ञा दय्कल। थ्वते बेलस देवराजनं धाल, भो राजन, छं थथे नव बोधि ज्ञान गथे सिल धकं धायाव थ्वते भाखा न्यनाव राजानं जुलसां क्षण मात्रनं सुंक च्वनाव अनुत्तर ज्ञान लुमंकाव नुगलसं तयाव गाथा सिलोक ब्वनाव धाल, हे भगवान, थनिया दिनसं जिं थःगुलि रक्त मांस दान यानागुया पुण्य प्रभावनं गथे जि शरीरसं न्हापाया दुगंछि ला हि बढे जुया वयेमाल, हनं शोभायमान जुया वयेमाल धकं धायागु खँ न्यनाव थथिंगु अवसरसं थ्व मणिचूड राजाया शरीरसं न्हापाया दुगंछि बढे जुयावल, अति शोभायमान जुयावल। थथिंगु अवसरसं न्हापानं थ्व पृथ्वी मण्डलसं खुता प्रकारनं भूमिकम्पमान जुल। हनं असंख्य देवलोकपनिनं आकाश मार्गनं च्वनाव थ्व राजाया शरीर न्हापा थें च्वनावःगु स्वयाव मन हर्षमान यानाव हाहाकार लाये बुयाव स्वर्गयागु नाना प्रकारयागु नस्वा नस्वाक्कगु स्वान वागत काव हल। अन दुदुम्बी वाद्य थानाव हल। व गुम्ह मणिचूड राजा गहिर जुयाः हला, सिथे सिथे च्वंच्वंम्हस्यां अयो बिचाः यानाः अन चेत दइ वःम्हस्यां, का का, जिगु शरीर लिपि मदय्क छं भोग या, भोग या। जि थ्व दान यानागु थुके पुण्य सारा संसार सत्त्व प्राणी उद्धार जुइमा रे, बोधि ज्ञान जितः याकनं लाये फयेमा धकाः जिं दान यानागु खः, जिके छुं नं कामना याःगु मदु। का का, छं द शरीर समेतं भोग या धकाः हालागुबलय् व देवराज इन्द्र हला, राक्षस जुयाच्वंम्हसित, ओहो, अय् नकसां सास्ती बिया, अय् नकसां सास्ती याना, थ्वइत गय् कष्ट जुयाच्वंगु दु। गय् जक सास्ती जुयाच्वन जुइ वइत, मला, गय् जक स्यानाच्वन जुइ। क्वँय्‌चा क्वँय्‌चा बाकि जुइ धुंकूगु। अय्‌सां नं थ्वं जिगु प्रति अय् छुं हे भावना मदु। छुं हे भाव मदु। गय् चित्त थ्व। आः थ्वयात जिं थथे तयातये जुइ मखुत, आः थ्वयात दर्शन बी माल जिं। हला, उयो चित्त ला स्वये धुंकल, आः उयो चित्त गय् धकाः सीके धुंकल वं। अले अय् चित्त धकाः सीके धुंकाः थःगु रूप धारण यात। अले इन्द्रया भेष धारण यात, राक्षसया भेष क्वःताः इन्द्रया रूप धारण यानाः, जि इन्द्र खः, जि राक्षस मखु, छंगु चित्त स्वये धकाः जिं वयागु खः। छंगु चित्त ला तसकं भिंगु जुयाच्वन, छंगु ला धर्मचित्त जुयाच्वन खनी। थ्व स्वचित्तं नं छं थ्व दान यानाः थःत कष्ट अय् नयाः नं छं अय् छुं हे भेदभाव मदु, छं छाय् थ्व दान यानागु, छु छु कारणं दान, का छं छु फने त्यना फु सा धकाः धायेवं, जिं थ्व दान यानागु पुण्यं जि फने धकाः दान यानाच्वनागु। बोधि ज्ञान लायेमा धकाः जिं दान याना। जितः छुं हे म्वाः। जिं थ्व दान यानागु पुण्यं नं सारा संसार सत्त्व प्राणीपिं उद्धार जुइमा, बोधि ज्ञान इमित इनाबी फयेमा धकाः जक जिं दान यानागु खः। जिं वरदान फ्वने धकाः जिं दान यानागु मखु धकाः धायेवं इन्द्र छक्क जुयाच्वन। ओहो, हे हो थ्व मणिचूड राजा, आः थुइत थथे तये मखुत। हे मणिचूड राजा, छन्त यक्व दुःख जुल खः, आः जिं छन्त सञ्जीवनी औषधि धकाः धयागु हला। अय् व औषधि, व औषधिं छन्त म्हछम्ह बुइकाः छन्त न्हापा थें तुं जिं यानाबी, छं धन कायेमा। छं त्वःता वने म्वाःल, छं शरीर त्वःताः छं प्राण त्याग यानाः वने म्वाःल छं धायेवं वं मणिचूड राजां नं छं धन कायेमा अय्‌ले। हला। आः छ कौशिक धकाः सी धुंकल, म्हसिल कौशिक धाःम्ह स्वया ज्ञान कौशिक धाइपिं मला, ज्ञान बुइसं गुहेक कौशिक धाइपिं वा हे थुपाय् थुपाय् गय् च्वं। इन्द्र आजु गय् च्वं। स्वया ज्ञान बुइसं मला। ए, इसे च्वना बांलाना च्वं खः ला। स्वया ज्ञान बुइसं वा हे गपाय् गपाय्। इन्द्र आजु मला, वा गपाय् गपाय्। भैरव द्यः थें च्वं मला। इन्द्र धाइपिं अथे च्वं। भैरव द्यः थें च्वं। अग्नि भैरव, भैरव, नां अग्नि भैरव, वायु भैरव मला। अय्, अय्‌पिं द्यःपिं ख्वाः अय् च्वं स्वया ज्ञान। हे कौशिक छ, अय् बिचाः यायेमाः। जिं सत्ययात न्ह्यःने तयाः यानाबी। जिं थ्व धात्थें सत्य जिं थ्व जिगु छुं हे अय् कामना मयासें दान यानागु खःसा जिगु शरीर न्हापाया थें तुं, न्हापास्यां नं दुगुंछि अझ बांलायेमा जिं धकाः सत्ययात न्ह्यःने तयाः व अथे जक छु प्रणिधान छु यायेवं ला व शरीर ला न्हापाया थें तुं जुयावल। न्हापाया थें तुं जुयावया शरीर ला थ्व बांलाना वल, सफा जुयाः थ्व बांलाना वल खन वं। ओहो, गय् जक बांलाना वल शरीर ला। अले व स्वयाः अन देवतापिं दक्व हे छक्क जुल। आकाशय् च्वंपिं देवतापिं दक्वं ओहो, गय् यावल थ्व मणिचूड राजां। का का थ्व मणिचूड राजायात स्वां छायेमाल का धकाः आकाशं स्वां छाल। आकाशसां नं छाइ स्वां छाल, पारिजात स्वां रे। मला आकाशं, आकाशं नस्वाः नस्वाःगु स्वां, पारिजात स्वां, स्वां, स्वां नं, स्वां नं वागकाः दुदुम्बि वाद्य धाःगु आकाशय् च्वंपिं द्यःपिन्सं थाइगु, द्यःपिन्सं थाइगु दुदुम्बि वाद्य। अय् दुदुम्बि वाद्य थात, हला। दुदुम्बि वाद्य थानाः मणिचूड राजाया जय धकाः धयाः नं द्यःपिन्सं हे मणिचूड राजायात गुणगान यात। अले मणिचूड राजां नं थःगु शरीर न्हापाया थें जूगु स्वयाः, अले अन च्वंपिं पद्मावती, पद्मोत्तर राजकुमार, इपिं दक्वस्यां आतां स्वयाच्वन। थ्व दान यानागु कारण खन मखु ला? गुलि सत्य, गुलि सत्य खः। इपिं दक्व छक्क जुयाच्वंच्वन। अले अन खुता प्रकारं भूमिकम्पमान जुल। अय् ततःधंगु ज्या जुइबलय्, ततःधंपिन्सं पृथ्वीमण्डलय् जन्म जुइबलय् अय् भ्वखाय् वइगु खः। अन भ्वखाय् वइ। भनन छन्हु छतुं हे भ्वखाय् वयाः ला मनूत ला त्रास जुइ। भ्वखाय् वल कि गय् मग्याः ला? मनय् घरघर, घरघर सनीबलय् ला ग्याइगु ला, अय् भ्वखाय् वइगु। अले छु जू, गु जू हे धायेफइ मखु, अनेक तनेक सः वइगु, भ्वखाय् वइबलय् सः वइगु, कय्‌मू थाय् थाय् दुं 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 द्वां, घरघर, मला। कय्‌मू थाय् थाय् थाःगु। ए, सःया खुता प्रकारं भ्वखाय् ब्वइ ला। छति मखु, खु प्रकारं अय् भ्वखाय् ब्वइ। अले अन च्वंपिं मनूत ग्याइ। अले हानं बांलाना वइगु, मनूतय् लागि बांलाना वइगु। थ्व बेलस पद्मावती रानी पद्मोत्तर राजकुमार मन्त्री पुरोहित पनिषद थ्व मणिचूड राजाया शरीर न्हापाया थें नं जूगु स्वयाव महा अद्भुत चायाव आश्चर्य चायाव च्वन। थनंलि देवलोकनं देवराज इन्द्रं जुलसां राजाया शरीर सम्पूर्ण जुयाव स्वयाव महा विस्मय चायाव छलपोल छिनं 1000 ग्वल मिखां खनाव ल्हात च्वनाव स्वयाव ल्हात हाजलपाव थ्व मणिचूड राजाया ख्वाल स्वयाव क्षमा फ्वन। भो राजाधिराज मणिचूड, जिं जुलसां छलपोलया चरित्र मात्र स्वयादिने दुःख वेदना बिये धुन। थुगुलिं नं अपराध दक्व क्षमा यासे बिज्याये माल। परन्तु गुगुलि समयसं छलपोलसेनं अन्तर्ज्ञान लायनाव सम्यक सम्बुद्ध जुल, थुगुलि समयसं छलपोलसेनं जितः लुमंकाव बिये माल धकं धायाव थ्व देवराजनं इन्द्रया भाखा न्यनाव राजानं आज्ञा दय्कल। भो कौशिक, जिं जुलसां सम्यक सम्बुद्ध ज्ञान लाइ बेलस छन्त लुमंके मखा, छन्त क्षमा याये धुन धकं आज्ञा दय्काव बिज्यात। थनंलि देवराज इन्द्रनं जुलसां देवराज इन्द्रनं लख कोटि देवलोकपनिसेनं दृष्टि काय्क समस्त राजायात आशीर्वाद बियाव अनं अन्तर्ध्यान जुयाव बिज्यात। थनंलि मणिचूड राजानं जुलसां थुगुलि यज्ञशालानं पिहां बिज्यानाव असंख्य धनद्रव्य हिरा माणिक सुवर्ण सल किसि रथ वस्त्र तिलहि लासा फांगा पात पटम्बर देश नगर ग्राम असंख्य कन्या तिसा वसत साम्य आदि आदिनं जात जात सकतानं ब्राह्मण भिक्षुकपनिसेनं दान बिल। हनं मेव मेव मिसा सिमानाया राजा दुर्पस राजा आदि समस्तयात नं थव ल्हातं दक्षिणा बिल। थनंलि 200 योजन न्यासे वने फुम्ह भद्रकिसि किसि धायाम्ह किसिनं हनं अत्यन्त सुन्दर जुयाव च्वंम्ह सल कोटि कोटि सुवर्ण दक्षिणा बियाव थव पुरोहित ब्रह्मरथ नाम ब्राह्मणयात दान बिल। थनंलि हनं अजुत्या नगरया दुर्पस राजाया जुलसां थ्व पुरोहित ब्राह्मणयात किसि दान याकगु स्वयाव थ्व दुर्पस राजानया लोभ वनाव मनसं भालपु स्व स्व धकं थ्व ब्राह्मणयात किसि दान बिल। आव थ्व ब्राह्मण राजा जुइका आव थ्व किसि जा जितः थुइका माल धकं लोभ चित्त यानाव थ्व मणिचूड राजाया न्ह्यःने धाल, भो मणिचूड राजा, थ्व ब्राह्मणयात थ्व किसि छ्वयाः छु प्रयोजन मदु धकं धायाव थ्वते दुर्पस राजाया छिर्त भाखा न्यनाव थनं मणिचूड राजानं आज्ञा दय्कल, हे दुर्पस राजा, थन थ्व ब्राह्मण पुरोहितयात जुलसां थ्व किसियाके मन वनाव च्वन। थ्वतेया निमित्तं थ्वयात थ्व किसि दान बियागु। भो राजा, जिं जुलसां दान बिये धुन, गुबलेसं लित मकया। जिं थ्व बेलस मणिचूड राजानं जिं जुलसां दान यानागु वस्तु लित मकया धकं थ्व मणिचूड राजानं जुलसां थ्व किसि थ्व पुरोहितयात दान बियाव छ्वत। थनंलि थ्व बेलस मणिचूड राजानं जुलसां थव स्त्री पद्मावतीया अबु भवभूति ऋषीश्वरयात सःलताव ल्हात हाजलपाव बिन्ति यात, भो भवभूति ऋषीश्वर, जिं जुलसां उखुन्हु छलपोलयात यज्ञया पुण्य बिये धकं प्रतिज्ञा यानाव पद्मावती विवाह याना वया। आव थनिया दिनसं जिं निरगत यज्ञ यानाया जिं शरीरसं च्वंगु लाहि दान याये धुन। आव थ्वतेनं थ्व यज्ञ यानागुया उत्पत्ति जुयावःगु पुण्य दक्वं छलपोलयात बिये धुन जुल धकं धायाव थ्वते मणिचूड राजाया आज्ञा न्यनाव थ्व भवभूति ऋषीश्वरनं अत्यन्त रस ताय्काव धाल, भो महाराज, तथास्तु तथास्तु धकं धायाव जथायोग्य प्रमाण आशीर्वाद बियाव थ्व राजा ऋषीश्वरनं जुलसां थव आसन तुं ल्याहां बिज्यात जुल। पद्मावती, पद्मोत्तर राजकुमार, अन च्वंपिं गुलि नं दइच्वंपिं मणिचूड राजाया हला, सारा कोतवाल, अन सिपाइँपिं, प्रजागणपिं गुलिस्यां मणिचूड राजायात ग्वाहालि यानाच्वंगु हला। अपिं फुक्कसित नं तःल्हाय्च्वंगु, फुक्कं स्वयाच्वंगु। गुलि जक मन दुया हला। गुलि जक स्वये फु मणिचूड राजा। थ्वं थ्व ग्वाहालि यानाच्वंगु दु, थ्वं थथे ग्वाहालि यानाच्वंगु दु, थ्वं थथे यानाच्वंगु दु, स्वइपिन्सं हे स्वइ जू। हला, व स्वइम्हस्यां आः छाय्धाःसा जुजु जुल व, हला, वया दक्व मनय् दु। सुनां सुनां छु छु ग्वाहालि यात, सुनां सुनां छु छु यात, अय् दक्वसित। अले व इन्द्रं नं का आः छन्त जिं न्हापा थें शरीर जुइगुल। आः छं गु कामना यात व याकनं छं परिपूर्ण जुइमा। छं गु बोधि ज्ञान छं प्राप्त जुइगु अवस्था, छं प्रणिधान याःगु बोधि ज्ञान प्राप्त जुइगु अवस्था जितः लुमंका बिज्याहुँ। जितः नं व बोधि ज्ञान बिया बिज्याहुँ। जितः गुलि नं थ्व जितः क्षमा याना बिज्याहुँ। जिं यानागु द्वंगु दक्व द क्षमा याना बिज्याहुँ। जिं छुं हे मस्यू ला। जिं ला छन्त चित्त स्वये धकाः जिं वयाः छन्त दुःख बी वये धुन। आः जिं छन्त गुलि कष्ट नल। अय्‌सां छं जिगु प्रति अय् छुं हे भाव मतसे यानाच्वन। जितः क्षमा ब्यु। द्वंगु दक्व हे क्षमा नि, जितः क्षमा। छन्त क्षमा जुल। जिं अय् छुं नं भाव मतया। छन्त दक्वं क्षमा जुल, कं। जिं मखा छन्त लुमंके। जि बोधि ज्ञान लाइगु अवस्थाय् छन्त जिं लुमंके, छं धन्दा काये म्वाः धकाः धया। वइत देवतापिन्त ला सारा अन चाहिँ इन्द्रपिन्त सकसित लिछ्वल, कं धकाः लिछ्वल, इपिं ल्याहां वन, आशीर्वाद बियाः इपिं अन्तर्ध्यान जुयाः ल्याहां वन। अले मणिचूड राजा सकसितं गुखः लुमंकातःगु का आः फुक्कसितं खुसी जुल। आः सिरपाः बीमाल ला, आः गुम्हय्‌सितं धन सम्पत्ति सिरपाः बिल, हेरा माणिक मणि गुम्हय्‌सितं अन का छिमित बढे, हला। छिमित छ्वइसियां नं च्वय्‌गु पद छिमित बीगु धकाः ला च्वय्‌गु पद बिल। आः फुक्कसितं अथे बिल। अले वया पासा जुयाच्वंम्ह दुर्पस राजायात नं का नि, थन गुलि थन माःगु कोटि कोटि धन सम्पत्ति ऐश्वर्य छिमित माक्व माक्व का धकाः धाल। अले वइत गुरु गुखः वइत यज्ञलय् होम यानाः, अय् पुजा यानाः फुक्कं पुरा यानाब्यूम्ह। व गुरुइत ला किसिया दान बिल, हला। 80 योजन 800 वने फुम्ह किसि। अय्‌म्ह किसि हे व पुरोहितयात दान बिल। धन सम्पत्ति नं गाक्क हे दान बिल। का गुरु खुसी जुयाब्यु नि, छपिं खुसी जुल धायेवं जि नं मन च्वनी। जितः थ्व हे मसां यानाब्यु ला, जि थ्व हे पुण्य कार्यखय्, जिगु ज्याखय् जितः सहयोग यानाब्यु धकाः धयाः व गुरुइत नं दान बिल। सारासित खुसी यात। मणिचूड राजा फुक्कसित खुसी यात। तर फुक्कं खुसी जुयाच्वनी ला? तःधंगु ज्या याःबलय् खुसी मजूपिं नं दइच्वनी का, हला। वया पासा गुम्ह दुर्पस राजा खुसी मजू। व दुर्पस राजा खुसी मजू, छाय् खुसी मजू धाःबलय् वया पासा गुखः व किसिप्रति आकर्षित जुयाच्वन। स्व स्व अय्‌म्ह गुरुइत, व पुरोहित ब्रह्मइत, अय् किसि, व 800 वने फुम्ह। आः थुइत किसि बी धुन, व किसि जक उइके दसेंलि ला, व राजा व जुइ का। अय् किसि हे उइके दसेंलि ला, व ला राजा जुइ का। अय् उइत किसि छु यात उइत? व राजा जुइ माल ब्रह्मइत। व किसि ला दः धकाः माल। दः हे काये माल का, धाया वने माल बी का, मन मच्वंसे धाया वन। हे मणिचूड राजा, हे पासा, व किसि व ब्रह्मइत छु यात किसि? ज्यालगय् मजू व ब्रह्मइत किसि। व किसि ला दः धकाः बीमाः छ। दः बी रे व किसि, उइत दान याये जि ला। जिं नं व किसि दः दइ धकाः च्वनाच्वनागु, दः बी रे व किसि, दः बी। जिं दान याये धुन किसि। व ब्रह्मया, व गुरुया किसिप्रति आकर्षित जुयाच्वन। उइ नं अथे मन वनाच्वन। अकिं जिं उइत किसि दान बिना। आः दान बी धुंगु वस्तु ला जिं लित मकया। बी धुन, बी धुन। छपिं खुसी जुयाब्यु। न्ह्यागुसां छपिं खुसी जुयाब्यु। छन्त माःगु जिं धन सम्पत्ति ऐश्वर्य बी। छ खुसी जु धकाः धयाः उइत बिल। ध्यबा धन सम्पत्ति बिल। गुरुयात खुसी जुयाः का, छपिं नं खुसी जुयाः ल्याहां बिज्याहुँ धाल। खुसी जुल। सकसितं नके त्वंके, आः खुसी जुइक नके त्वंके यानाः अले दक्वं थःथःगु आश्रमय्, थःथःगु थासय् ल्याहां बिज्यात। थनंलि थ्व बेलस मणिचूड राजानं जुलसां निर्गज यज्ञ सम्पूर्ण यानाः जाचकपनिसेनं गुगु इच्छा यात उगु उगु लिसः सन्तोष यानाः बियात। थ्व देशसं थ्व बेलस लिहां बिज्यात। थनंलि थ्व बेलस मणिचूड राजानं जुलसां निर्गज यज्ञ याकःगु न्यनाव थथिंनगु बेलसं बाहिक नाम ऋषीश्वर छम्ह थ्यंकल वयाः बिन्ति यात, भो महाराज, स्वस्तिक धकं आशीर्वाद बियाः बिन्ति यात, भो दाता महाराज, जिं छता छलपोल याके बिन्ति याये धकं वयाः न्यंसे बिज्याहुने। छु धालसा जि गुरु काश्यप गोत्र भगवती ऋषीश्वर मारीचि ऋषीश्वरया हिमालय पर्वतं आश्रम दय्काव बिज्याकम्ह असंख्य असंख्य गणपनि दयाच्वन उइकाव च्वना बिज्याम्ह थ्व गुरुयाके जिं चतुर्वेद स्यनाव पुण्य यानाः पूर्ण यानागु धुन। थनंलि जिं जुलसां गुरुया चरणसं भोगबयाव बिन्ति यात। याना भो गुरु उपाध्याय धकं छलपोलसेनं जितः चतुर्वेद स्यनायागु गुरुयात दक्षिणा बियेमाल उगुलि आज्ञा दय्कुसे बिज्याये धकं धायाव थ्व बेलस जि गुरु मारीचि ऋषीश्वरनं आज्ञा दय्कल, हे शिष्य मचा छं धकं छं जितः दक्षिणा बीगु जुलसा मेवता छुं नं म्वाल। मयल। थ्व मुनिचूड राजाया अग्रसन च्वना वनाव पद्मावती पद्म राजकुमार थ्वपिनि निम्हं जितः ब्यूसा जक काये। छाय्‌नं धाःसा जिके सेवा याकाव तये निमित्तं थ्वपिनि निम्हं गुरुयात दक्षिणा ब्यु धकं आज्ञा दय्‌कल। थ्वतें नं फ्वना स्त्री पुत्र व थ्वपिनि निम्हं नं जितः प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं धाः वयाव थ्व बाहेक ऋषीश्वरया भाखा न्यनाव थ्व मुनिचूड राजा मनसं सन्देह यानाव माया जुयाव मिखा नं ख्वबि वय्‌का जुयाव मनसं भालपु आव गथे यायेमाल धकं थनिया दिनसं पद्मावती पद्मत राजकुमार थ्वपिनि जा जि मदय्‌कनं बाहेकनं सुनानं च्वनी मखु, थ्वपिनि स्वयाः प्राण च्वनी मखु धकं मनसं भालपाव बिज्यात। पुनर्वार थ्व राजाया तनक चाकर सेवक थ्वपिनिसेनं थ्व पद्मावती पद्मत कुमार फ्वंवःगु समाचार सियाव अत्यन्त दुःख सेल फये मफयाव धाल, थ्व छु हेतु खः, छु धाःगु खः, आश्चर्य धकं धायाव ग्यानाव च्वन। थ्व बेलस राजानं जुलसां थ्व नं छेँय् मात्रं सुंक च्वनाव च्वन। मनसं बिचाल यात, आव जि थथे च्वनानं जा मजिल, जिं थ्व बोधि ज्ञान लाइ मखु। थ्वतेया कासं महाप्रेम जुलसां छु याये, जिं जुलसां कलात पद्मावती पुत्र पद्मत निम्हं थ्व ब्राह्मणयात दान बिये धकं मनसं भालपाव थन थ्व मुनिचूड राजानं जुलसां थव कलात पद्मावतीया ख्वाल स्वया बिज्यात। थन थ्व पद्मावती रानीनं जुलसां थव स्वामिनं व थवगु ख्वाल स्वयाव च्वंगु सियाव निश्चयनं निश्चयनं आव जितः स्वामिनं जितः नं कायेत नं जिपनि निम्हं नं थ्व ज्याथ ब्राह्मणयात दान बियाव छ्वइगु जुल जुल धकं मनसं भालपाव काय् थमनं थव स्वामी महाराज थास वनाव तुति निपानं भ्वकुपुयाव निम्ह स्वामीया न्ह्यःने च्वनाव मिखा ख्वबि धारा हाय्‌काव हनं स्वर जक खाका चुतकाव बिन्ति यात, भो प्रभु, स्वामी छलपोलया मनोवाञ्छा पूर्ण यासे बिज्याहुने। जिपनि निम्हं नं माचा थ्व ब्राह्मणयात दान बियाव छलपोलं दान पारमिता नं पूर्ण यासे बिज्याहुने धकं हनं जिपनि निम्हं नं छुं सन्देह मरु धकं पद्मावती रानीं थथे धाःगु न्यनाव थव सखी गणपनिसेनं समस्त आश्चर्य जाँचक धन्य धन्य पद्मावती धकं धायाव च्वन। थनंलि थ्व मुनिचूड राजानं जुलसां सम्यक सम्बोधि ज्ञान लायेगु कामना यानाव ल्हातं सुवर्णया झारी ज्वनाव खव ल्हातं थव पद्मावती ज्वनाव हनं जव ल्हातं पुत्र पद्मत राजकुमारयात ज्वनाव निम्हस्यानं ख्वाल स्वयाः आज्ञा दय्‌कल, हे ब्राह्मण, जिं थव स्त्री पुत्र निम्हं नं छलपोलयात दान बिये कासे बिज्याहुने धकं धायाव थमनं हामल कुश दक्षिणा तयाव थन थ्व मुनिचूड राजानं प्रतिज्ञा यात, हे भगवान, थनिनं जि भार्या पद्मावती पुत्र पद्मोत्तर थ्वपनि निम्हं नं दान यानागु पुण्यनं तत्कालं बोधिज्ञान लाये फयेमा धकं धायाव थमनं थ्व मुनिचूड राजानं जुलसां थ्व ब्राह्मणयात ल्हातसं लखधारा हाय्‌काव दान बिल। थ्व बेलस ब्राह्मणनं जुलसां स्वस्तिक धकं धायाव आशीर्वाद तयाव थ्व पद्मावती पद्मोत्तर निम्हं नं माचा दान काल। थ्व बेलस फुटा प्रकारनं भूमिकम्पमान जुल। हनं आकाश मण्डलसं कोटि कोटि देवलोकपनिसेनं दुन्दुभि बाजि थानावल स्वयाच्वन जुल। थनंलि थ्व बाहिक नाम ऋषीश्वरनं जुलसां पद्मावती पद्मोत्तर निम्ह माचाया ख्वाल स्वयाव धाल, भो पद्मावती पद्मोत्तर, छपनि निम्हं नं जि दास दासी जुल। आव छपनि निम्हस्यानं जिके सेवा याये माल। छमि स्वामिनं जितः जि जुल। आव जिजिसं सकलें संकल्प जि जिगु छेँसं सकलें जिगु छेँसं नुया धकं धायाव ल्हात ज्वनाव साल। थनंलि पद्मावतीनं जुलसां नुगलं फयानं फयाथे मिखा तयाव फये मफयाव मिखानं ख्वबि हाय्‌काव हि लंका ख्वयाव धाल, भो ब्राह्मण जु, छलपोल हताश चाये मते, भति चान्हि विलम्ब याना बिज्याहुने, छाय्‌नं धालसा जिं जुलसां जि स्वामिया ख्वाल भति खुन्हु स्वये मानि धकं धायाव च्वन। थनंलि थ्व ब्राह्मणं जुलसां छेँय् मात्र सुंक च्वनाव हनं धाल। थनंलि थ्व ऋषीश्वरनं जुलसां पद्मावती पद्मोत्तर राजकुमार निम्हं नं खव ल्हातं जव ल्हातं ज्वनाव धाल, भो महाराज, छलपोलया स्वस्तिक कल्याण जुइमा धकं धायाव आशीर्वाद बियाव थ्वम्ह पद्मा थ्वपनि निम्ह स्वम्हं नं हताहतासनं थव आश्रम संकल वन। थनंलि हिमालय पर्वतसं थ्यंकाव मारीचनं नाम ऋषिसनं गुरुया निपा तुतिनं भ्वकपुयाव थनं फ्वना हयाम्ह पद्मोत्तर पद्मावती निम्हं गुरुयात दक्षिणा बिल। थ्व बेलस पद्मावती पद्मोत्तर कुमार थ्वपनि निम्हस्यानं थवनं फयानं फयाथे ऋषीश्वरयागु सेवा यानाव च्वन। थनंलि मणिचूड राजानं जुलसां थ्व प्रिय जुयाव च्वंम्ह इष्टमित्र परिवार सहितनं त्याग यानाव मनसं अति हर्षमान यानाव थव राजकुलसं दुहां बिज्यायेत मेव सिवानया राजा दुर्पस इत्यादि थ्व यज्ञसं वयाच्वंपिं समस्तयात जोग्य जोग्य प्रमाणं सल किसि रथ आदिप नाना सुवर्ण इत्यादि सौगात तयाव फयाथन फया आरत तयाव बेला बियाव छ्वत। थुगुलि याना धुंकाव मुनिचूड राजाया मनसं हर्षमान यानाव अनन्तपुरसं लिहां बिज्यात। थनंलि दुर्पस राजाया जुलसां केवल किसि छम्हस्या जक मायां लोभ चित्त जुयाव दुर्पस राजा थव देश हस्तिनापुरसं थ्यंकाः वन। मणिचूड राजा सकसित खुसि याव, धारामिसित धाराव दान बियाच्वं हला। अय् समय, व समय निर्गज यज्ञ सिधःगु समय। आः दक्वसितं खुसि यानाः दान धर्म यानाः नके त्वंके याये धुंकाः आः ला आः जि आनन्दं च्वने धकाः अय् समय खय् बाहिक धाःम्ह ऋषीश्वर छम्ह हुर्र ब्वया अन वया धाः। बाकी दनि, समय बाकी दनि। धाराव दान बिया बाकी दनि। आसे सबसं दान याना बिज्याहुँ जितः, जितः नं दान याना बिज्याहुँ। छु दान याये माल धाःबलय् जि हिमालय पर्वतय् च्वंम्ह मारीचि धकाः नां जुयाच्वंम्ह ऋषि। धारामिसित धाराव वरदान बियाच्वंम्ह व ऋषिनं जितः छु धकाः धाःबलय् चतुर्वेद स्यंगु। हला। चतुर्वेद। चतुर्वेद धकाः धाइ, प्यंगू वेद दइ, हला। वेद नं प्यंगू दु। प्यंगू वेद, यजुर्वेद, सामवेद, हला। अन अकरवेद, अथर्ववेद धाइ, हला। अझ व वेद दु। प्यंगू वेद धाःबलय्, चतुर्वेद धाःबलय् थ्व फुक्कं उके दुने, इमि हिन्दूपिनि, हला। व दक्वं थुइकेमाः, सय्‌केमाः, सीकेमाः, अय्‌पिन्त व चतुर्वेद सःपिन्त इमित ब्राह्मण। अय् फुक्क हे सय्‌का सीका च्वंच्वनेमाः। अय् सय्‌कातिनि व ब्राह्मण जुल, हला, पक्कं ब्राह्मण, चतुर्वेद सःम्ह। तसकं हे व खः तःधंम्ह पण्डित ब्राह्मण जुल। अले आः व स्वना स्यना काइगु व खः, चतुर्वेद स्यना काइगु दक्षिणा बी धकाः धाल। दक्षिणा म्वाः, छुं नं म्वाः। जितः दक्षिणा बीगु खःसा पद्मावती, पद्मोत्तर राजकुमार निम्ह दान बीसा जिं काये, नकतिनि जितः मेगु छुं नं म्वाः, कौं, आः काये हुँ धकाः छ्वयल। आः थ्व हे मौकाय् काये हुँ धकाः छ्वयल। उकिं जि छपिन्थाय् वया, फ्वं वया, का बियाबिज्याहुँ द। पद्मोत्तर राजकुमार, पद्मावती रानी, व निम्ह द दान ब्यूसा जिं काये हुँ का। अले गुलि न्वंम्हसिसं ला ख्वाः थेक स्वल, आः नकतिनि ला निर्गज यज्ञ सिधय्‌कू, आः न्हिथाय् खुइ स्वःस्वः व। आः गय् याये, दान याये धाःसा नं चितबे जुइ ला मजुइ ला? चितबे मजुइक जुइ का, छन्त दान याना छ्वये का धकाः काय्‌त नं, कलाःयात नं दान याना जुइ ला? इमि चितबे मजुइक दान याना जुइ ला? मला, इमि नं चितबे जुइ। थ्व दान याःगु चिज हे जि थुके जि सहमति बी का धकाः सहमति ब्यूसा जक जुल का। सहमति मब्यूसा जि दान याना आः याये ला छु? आः हानं थथे दान मयाकं दान पारमिता हानं पूर्ण नं जुइ मखुत। आः पूर्ण यायेगु समय नं जुयाच्वं। अय्‌बलय् आः छु याये, धारामिसित दान याये धकाः च्वंच्वं। आः छु याये धकाः अय् ख्वाः स्वयाच्वंच्वं। अले पद्मावती रानी नं गय् सीगु दु। स्व आः द थ्वं फ्वं वइच्वन। आः थ्वं दान यायेत थ्व इच्छा यानाच्वन। आः जिं मधाय्‌कं ला थ्वं दान याइ मखुत। हला, जिं सहमति मब्यूकं थ्वं दान याना छ्वइ मखुत। छाय्‌धाःसा दान पारमिता नं पूर्ण याये धकाः गु इच्छा यानाच्वंम्हसित व दान पारमिता पूरा याकेत ला जितः दान मयाकुसे मजिल। अले बिन्ति याःगु, पद्मावती रानी वयाः बिन्ति याःगु, छपिनि गु खः दान पारमिता नं पूर्ण यानाः बोधिज्ञान लाये धकाः गु इच्छा यानाच्वंगु खः, व यानाबिज्याहुँ। जिके अय् छुं शंका मदु, दान यानाबिज्याहुँ, धन्दा काये म्वाः। जितः दान यानाबिज्याहुँ, मां व काय् निम्हय्‌सितं दान यानाबिज्याहुँ, छुं धन्दा मदु, छुं शंका मदु का, दान यानाबिज्याहुँ धायेवं ला, अले व धात्थें धन्य खः थ्व पद्मावती नं, हला। थःत थःगु चाहिँ आत्मा दान यायेत छय् धाःवं। धन्य खः थ्व पद्मावती, पद्मोत्तर राजकुमार, गय् थुमिगु त्याग चित्त थुमिगु नं, हला। मणिचूड राजाया त्याग चित्त यानं कलाः व मचातय् नं अय् त्याग चित्त, हला। अय् दुपिं थ्व धकाः धया निम्हय्‌सितं का सा आः जि दान याये धकाः दान याये का नि सा धकाः धया। अले संकल्प वाक्य याकाः अले झारी, सुवर्णया झारी धाः, कुण्डला, कुण्डला धयागु हला। यक्व लःथल थाहां वनाच्वंगु व कुण्डलां लः हाय्‌काः, सुवर्ण झारी लः हाय्‌काः हामं उठ्वयाः का दान का धकाः धया। जव ल्हातं काय्‌यात दन, देव ल्हातं कलाःयात दन, दान वाक्य ब्वंकाः दान यात। अले दान यासें न्ह्यःने अले निम्हं ज्वनाः का सा आः जि वनेमाः, तापाक वनेमाः। नु, बिज्याहुँ महारानी। तापाः छिपिं निम्हं जिगु दास दासी, जि हिमालय पर्वतय् यंकाः गुरुयात दान बीके माः, वसपोलयात सेवा याकेत, हला। वसपोलयात अनेक तनेक पुजा भात तयाः, पुजा तयाः, वसपोलयात अन सुचि सफा सुग्घर याः, छु छु यायेगु खः, अय् फुक्क सेवा यायेगु लागि दान छपिन्त बीत्यना कायेगु खः। आः थ्व दान, दान काः थें, हानं जिं अन यात दसि नु, का नु नु, ज्याउँ धायेवं ला ल्हाः ज्वनाः साःबलय् भचा नु। आः जि स्वामी खः भचा। पापय् मगाः जि भचा सिनि, भचा विलम्ब यानि, भचा अय्‌क स्वास्थ्य, मखु ला, छु प्रार्थना याये, छु धायेमाः याये, मखु ला। अय् आशीर्वाद यानाः कासा प्रभु जिपिं वने, छपिनिगु कामना पूर्ण जुइमा छपिन्त। जिपिं आः हिमालय पर्वतय् वने धकाः व का जिमित ब्वनाइके नु धकाः धायेवं ला माचा निम्ह, काय् मां निम्ह ल्हाः ज्वनाः का नु धकाः आकाशमा ब्वनाइ। अले हिमालय पर्वतय् थ्यंकाः अन मारीचि ऋषिश्वर, आः व ला तसकं सःम्ह मारीचि, ऋद्धि सिद्धि वरदान बी, धारा नि धारा ऋद्धि सिद्धि वरदान। वइथाय् अन धुंकाः का गुरु काइबिज्याहुँ, छपिसं धाःथें जि मां काय् निम्हं दान काये यात, काइबिज्याहुँ, छपिं सेवा याकेत तयार धाःगु का काइबिज्याहुँ धकाः धया। अले मारीचि ऋषित दान बिल। दक्षिणा बिल। तसकं खुसि जुल। मारीचि ऋषिं नं तसकं खुसि जुल। अन थौं सेवा यात हला। अन गुखः पुजा तये माःगु निसें कयाः सारा सम्पूर्ण छु छु याये माःगु, सेवा याये माःगु, ब्वंके माःगु निसें कयाः जक सेवा यात। अले मणिचूड राजां थः पासापिं दइच्वंपिं, हला, राजा राजनीति दक्व सःतूगु अयोध्या। दक्व सःतूपिन्त नं का नि, खुसि जु पासापिं, दक्वं खुसि जु धकाः धयाः दक्वसितं भारी भारी च्वचं सिरपाः बिल। अन च्वंपिं सारा मनूतय्त साहु महाजन गुलि नं दु सकसिनं सिरपाः बियाः का खुसि जु नि, धन्दा कायेमाः का धकाः धयाः सकसितं बिदा बियाः आः जि मन आनन्द जुल। आः जि मन आनन्द जुल। हला। आः जि चाहिँ नि वनाः आनन्दं छेँय् वनाः छकः झाये। महान हर्ष मान, तसकं हर्ष जुयाः गुलि यायेमाःगु ज्या सम्पूर्ण ज्या सिधय्के धुन धकाः धयाः ल्याहां वयाः छेँय् आनन्द सुखं आनन्द हर्ष यानाः आनन्द च्वंच्वन। थनंलि दुर्पस राजाया मनसं केवल कि समस्या लोभ चित्त वनाः दुर्पस राजां थःगु देशं हस्तिनापुर थ्यंकाः थःगु मन्त्री नाप सल्लाह साउति यानाः समाधान यात। मणिचूड राजायाके दूत छ्वयाः धाय्कल थ्वत। थनंलि दूत वनेसें दुर्पस राजाया आज्ञा थें साकेत नगरसं थ्यंकल वनाः मणिचूड राजाया न्ह्यःने बिन्ति यात, भो महाराज मणिचूड, जिपनि जुलं दुर्पस राजाया नं छ्वया हल। छाय्‌नं धालसा छलपोलया सुहृद मित्रया जय जूसां आम छलपोलया पुरोहितयात ब्यूम्ह किसि लित कया ब्यू, लित कया जा बी मखु धयागु जूसा छलपोल नाप जुद्ध यानाः काये धकं आज्ञा दय्‌का हल। छलपोलया सैन्य सिपाइँपिं तयार यानातिव। हनं जिमि राजा सुदान्तं वयाः छलपोल सुदान्तं स्यानाव छलपोलया राज्य सुदान्तं कयाव यय्‌के धकं धयाहल धकं दूतपनिसें धाःगु वचन न्यनाः मणिचूड राजानं छुं नं उत्तर मबिसे मुसु मुसु न्हिलाव च्वन। थ्व बेला सभासं च्वन लोकपनिसेया मनसं अति अहंकार यानाव धाल, रे रे दूतपनि, छम्हसेनं दुर्पस राजायात थथे धाल हुन, गथे धालसा, भो दुर्पस, छपनि सया जीवया माया काये म्वाल, परन्तु जिपनिसं नाप जुद्ध याये सामर्थ मदतसा छपनिसं गुलित सैन्य दु, सिपाइँ दु, छपनिसं गुलित पराक्रम दु, उलित तयार याना वायो। अथे ला मखु धयागु जुलसा, संग्राम याये मफु धयागु जुलसा, आम देश त्वःता हुनि धकं धयादिल धकं हल धकं छपनिसेनं कनाब्यु धकं अत्यन्त तम्म चायाव वाकत न्ह्ययाव ल्हात ब्वब्वस्यानाव ह्यंगुलि मिखा कनाव तौ शब्दं धाःगु वचन न्यनाव मणिचूड राजानं थव मित्र मन्त्रीपनिसेया ख्वाल स्वयाव आज्ञा दय्‌कल, भो मन्त्री, छपनिसेनं अम्थे धाये मते, थ्व संसारसं गुलित माया दइ व गुलित माया कयाव च्वने, संसारया माया कयानं गुलित कार्य याना मानि याये त्यना, थथेनं संग्राम यातसा झीसं दुःख, अमितनं दुःख, झीसि प्रजापिनं फुइ, इमि प्रजापिनं फुइ। थ्वते कारणसं दूतया न्ह्यःने अहंकार याये मते, भो मन्त्री, जिं थथे हयाव धकं धयावल धकं दुर्पस राजाया न्ह्यःने कनाब्यु धकं राग याये मते, गथे धालसा जिं जुलसां पुरोहितयात दान याये धुनेगु किसि धालसा लित कायेगु मर्यादा मदु, दुःख ताये मते धकं धयावल धकं कनाब्यु, बुझे याना छ्व धकं आज्ञा दय्‌कू न्यनाव थ्व दूत ब्राह्मणपनिनं लिहां वनाव दुर्पस राजायाके न्ह्यःने बिन्ति याना वन। आः वइ पासा दुर्पस धकाः नां जुयाच्वंम्ह मित्र हला, तं चाल व। जितः व किसि द बि धकाः धया, मबिसे व बर्मुइत बियाछ्वः। उपाय्सं जक जुया। थ्वया नापं ला जुद्ध यानाः त्याका काये माःसां नं जिं व किसि ला लित मखसें त्वःते मखु। मेपिन्त बी ज्यू, द बी मज्यू। गया व थ्व। अय् नं चलन जुइ ला? माःगु ला जुजुपिन्त माःगु खः नि किसि। हे पासापिं धकाः धया मन्त्री, काजी, भारदार दक्वसिं नापं सल्लाह यानाः दूत छ्वयाहल। आ, गय् चित्त, अला लोभ चित्त रे अयो। लोभ जुल धकाः ला गय् याना जिल, छल याना जिल, ल्वाना जिल, छुं नं याना जिल, थःम्हं व वस्तु प्राप्त याये फु। अयो चित्त, हला, लोभ चित्त रे, ग्यानापुसे च्वं नि, हला, लोभ चित्त रे, राग जुइ नि, व हे जक माल, व हे जक माल, व हे जक माल रे, अयो जुइ। थ्व नक्सां राग जुइ कि व मदय्कं ला मेगु छुं हे जुइ मखु। राग रे, लोभ जुइ, राग जुइ, मोह जुइ। अले अथे जुयाः व दुर्पस राजाया तं वयाः दूत छ्वयाहल। अले दूतय् नं फुक्कं खँ स्यनाहल। दूत वयाः धाःवल। मन्त्री राजा ला गुलि खुसि जुयाः आनन्दया सभा यानाः आनन्द च्वंच्वं थासय् दूत वयाः व दुर्पस राजाया दूतं खनाच्वन। हे सुहृद मित्र, मणिचूड राजा, छपिनि सुहृद मित्र, वं धयाहःगु न्यना बिज्याहुँ खँ धकाः कन। आः दूतं धयाहल, व बर्मुइत दान बी धुंकूगु किसि लित कयाः जिमि राजा दुर्पसयात ब्यु धाःसा ब्यु, मखु ला धयागु जूसा जुद्ध या, ल्वा। ल्वायेगु संग्राम या, वया नाप संग्राम या। मखु, संग्राम याये मखु, ल्वाये मखु, जुद्ध याये मखु धयागु जुलसा छपिं व बिज्यानाः जिमि जुजु दुर्पस राजा बिज्यानाः छपिन्त स्यानाः व छपिनिगु देश सुद्धान्तं कयाः व गुम्ह किसि, हला, भद्रगिरि किसि धाइ। व किसि कयाः यंके धकाः अय् हाल। अय् धायेवं ला, आ, गुलि तं वल जुइ अन च्वंपिं, हला, मन्त्रीपिं गुलि तं वल जुइ। ओहो। झी थ्व नक्सां दान धर्म यानाः सकसितं खुसि याये धकाः धारांनिसें थ्व धारा दान यानाच्वना। वं जुनं ल्वाः वये जुइत स्याये धकाः थथे नं धयागु जुइ ला धकाः मन्त्री, कोतवाल, सारा अन च्वंपिं ला तं वल। हला, इमिसं सह याइ, जुजुं जकं सह याइ मखु। हला, सह याइ का। इमिसं सह याइ ला, इमिसं ला धाल, ए दुर्पस राजायात का धयाब्यु, जिपिं दक्वं तयार दु, जुद्ध यायेत नं तयार दु। जिमिसं दान बी धुंकूगु किसि लित कायेगु जिमि चलन मदु। का ल्वाये ल्वाये संग्राम हे यायेगु जूसा तयार यानाः निंतिं जिपिं वयाः संग्राम यायेगु जुल। मखु, जिपिं नाप संग्राम याये मखु, ग्याः जूसा देश त्वःता बिस्युं ला। कौं थथे धाइबलय् कौं इमिसं नं तंम्हं धाल। मणिचूड राजाया ला, अय् धाये मते, अय् धाये मते, अय् यानाः तं पुयाये मज्यू, अहंकार ब्यू याये भिं मखु, अहंकार यानाः नं भिनी ला? न इमित भिनी, न झीत भिनी। अहंकार ब्यू बांलाःगु मखु, अहंकारं दक्वं ज्या स्यंकी। अकिं अहंकार याये मते, हे दूत। जिमिसं थथे बी धुंकूगु, हला, गुरुयात दान बी धुंकूगु, लित कायेगु जिमि थथे चलन मदु, अखें दुःख ताये मते धकाः छ्यना जक धा धकाः धया, अय् यानाः खँ कना छ्व धकाः धया धाल छ्व, धाल। जिं बिन्ति याना हःगु धकाः धा धकाः खँ कना छ्व। थ्व बेलस दुर्पस राजानं मन कयाव, दुर्मति राजानं मन कयाव अति नं क्रोध यानाव तत्कारणं मन्त्री पनि मुनकाव असंख्य असंख्य किसि पायक सैन्य सिपाइँ तयार यानाव सिपाइँपनिसेनं नाना प्रकारया शक्ति तोमर भिंडी पास आदि नाना प्रकारया शस्त्र अस्त्र ज्वनाव बेन थानाव बाण तयार यानाव अति नं क्रोध यानाव लाय् बुयाव हाहाकार यानाव नगरा थानाव वल। स्वस्वधं गमन यानाव संग्राम न्ह्याक्व जुल। थनंलि शाक्य केतु नगरसं थ्यंकाव दक्व सिपाइँपनि फौजनं मुंकाव देश घेराव बियाव च्वन। थथिंनव अवसरसं मणिचूड राजानं जुलसां राजगृहसं कौशीसं मन्त्रीगणपनिसें नापं चाकुला च्वन। बिज्याक बेलस राजा सिपाइँपनि फौज खनाव थव मन्त्रीया न्ह्यःने आज्ञा दय्कल, भो मन्त्री हुँ, देशया बाहिरसं सुसु सिपाइँपिं मुनाव च्वन वल धकं धाःगु वचन न्यनाव मन्त्रीनं बिन्ति यात, भो महाराज, जिपनिसेनं छु उत्तर बिये धकं बिन्ति यानाव छलपोल धालसा शत्रुया उपसं करुणा तया बिज्याकम्ह सुयातं नं दुःख बी मखु धकं च्वंम्ह भो प्रभु महाराज, छलपोलसें नं मस्यानि ला? थ्व सिपाइँ फौज जा दुर्पस राजाया सैन्य सिपाइँ थुका। थ्वम्ह राजा जुलसां झीसं नापं जुद्ध याये निमित्त नं वल धकं धाःगु न्यनाव देश नं घेराव बियाव च्वनावल। भो महाराज, आव जिपनिस्त आज्ञा प्रसन्न जुसे बिज्याहुने, जिपनि थथें वनाव जुद्ध यानाव पापिष्ट दुर्मति राजायात सैन्य मोचकाव थ्व पापिष्ट दुर्मति राजायात चिनाव हये। आज्ञा प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं बिन्ति याक न्यनाव मणिचूड राजानं बैरी अपरसं करुणा तयाः आज्ञा दय्कल, हे मन्त्री, छपनिसें नं अम्थे धाये मते, छाय्नं धालसा जुजुलं मेवता कांसं थव शरीर ला हि दान यानाच्वना मखु, जिं मेवया प्राण कायेगु चित्त मजूव। थ्वते कांनं थ्वपनिसं नापं जुद्ध यायेगु जि मनसं मल्वल, परन्तु झीसं पुरोहितयात थास वनाव सुवर्ण आदि दक्षिणा बियाव थ्व भद्रगिरि किसि लित छानाव थ्वपनिस्त बियाव छ्वव। थ्वपनिसं नापं नं जुद्ध याये मते, अहंकार धयागु मभिन मखु। थ्वते नं कारणसं अहंकार तये मते धकं धयाव थ्वरकं आज्ञा दय्कूगु न्यनाव मन्त्रीपनि चिमिसं ब्वय् ब्वय् काव थिथि ख्वाल ख्वाल स्वयाव धाल, आव आश्चर्य, थथिंनगु दुःख बियाव च्वंपिं शत्रु उपरसं करुणा तयाव बिज्याकम्ह धन्य धन्य धकं हालाव च्वन। मणिचूड राजा व आनन्द सुखं च्वंथाय् अय्‌म्ह हला दुर्पस राजानं छ्वयल। आव दुर्पस राजायात धया छ्वल। वल गन माने जुइ धकाः, वल जुद्ध याये धकाः धया मन्त्री सैन्य सिपाइँपिं सारा मुंकाः जुद्ध याये धकाः वल। सैन्य सिपाइँपिं मुंकाः संग्राम बाजा थानाः संग्राम यायेत माःगु बाजा थानाः लाय् बुया वइ, लाय् बुया वइ। मला हा, हा, लाय् बुइ। थय् नक्सां लाय् बुया वया, अले सैन्य सिपाइँपिं नं गय्‌पिं, मला धनुष, बाण, शस्त्र, अस्त्र, सारा तोमल, भिरी, पास, गदा, चक्र, फेतक, फेतक धाइ सुला। थय्‌क तरवार, पन्यु, मला, पन्यु जरा ढाल धाइ, मला। अय् उति ज्वनाः सारा अबि ल्वाये धकाः व देशय् घेराउ यानाः बिया अन वइच्वन सैन्य सिपाइँपिं। अले मणिचूड राजा ला क्वःसि च्वनाः अय्‌क स्वल। स्व स्व हुँ सैन्य सिपाइँपिं सु हो, सु सैन्य सिपाइँपिं वइच्वन थन झीथाय् वया। थ्व सैन्य सिपाइँपिं वःपिं सु ले सा, थथे छाय् याः वः झीथाय् छेँय् धकाः, झीथाय् देशय् थथे छाय् याः वः थ्व धकाः अय् हालाच्वंगु। अले मन्त्री, सुभाव मन्त्री, कोतवालपिं न्यनाच्वंसेंलि व मन्त्रीं नं धयाच्वन, महाराज, छपिनि बैरीया प्रति अय् करुणा तये बिज्याःम्ह छपिं। छपिं थें न्याम्ह सु दइ धकाः थन संसारय्। व दुर्पस राजाया सैन्य सिपाइँपिं वः, झी नाप जुद्ध याये धकाः वः। भद्रगिरि किसि माल धकाः धाः वः। व किसि मबिल धाःसा जुद्ध याये धाःबलय् व जुद्ध याः वः, झीसं किसि मब्यूनि। आः छु याये छपिं? आः छपिसं जिमित हुकुम बियाबिज्याहुँ, वचन जक बियाबिज्याहुँ, जिपिं थथें वनाः व दुर्पस राजाया च्वंसं च्वामिक ज्वनाः व सैन्य सिपाइँपिन्त नं मोचकाः सिना हयाः छपिन्थाय् न्ह्यःने हयाः तये जुइ। छपिसं धन्दा कयाबिज्यायेमाः, जितः हुकुम वचन जक बियाबिज्याहुँ, छपिं आशीर्वाद जक बियाबिज्याहुँ, जिपिं वने का आशीर्वाद बियाबिज्याहुँ धायेवं मणिचूड राजां मखु मखु, जि थथे ल्वायेगु धइगु जि इच्छा मदु। सुयां प्राण काये मखु धकाः च्वनाम्ह जि। प्राणी हिंसा याये मखु धकाः धाइम्ह। आः संग्राम यात कि ला प्राणी ला फुये फुइ, प्राणी हिंसा ला जुइ हे जुल, अन यक्व हे फुइ। अय्‌नं सैन्य सिपाइँ फुइ, थः नं सैन्य सिपाइँ फुइ, उइत नं दुःख जुइ, थःपिन्त नं दुःख जुइ। थ्व ज्या ला जिं याये मखु। व भद्रगिरि किसि गुरुयात दक्षिणा, गुलि दक्षिणा बीमाः दक्षिणा बियाः लित धिबा बियाः लि फ्याना हयाः व भद्रगिरि बियाछ्व। ल्वायेगु बिचाः याये मखु धायेवं अन च्वंपिं सैन्य सिपाइँ, मन्त्री, काजी, भारदार, मन्त्रीपिं वं उइत, वं उइत ख्वाः स्वयाः चिमिसं ब्वय् ब्वय् चाय्‌काः गय् करुणा थ्व। शत्रु, अय्‌म्ह शत्रु स्याये धकाः वयाः हालाच्वंगु दु। अय् शत्रुया प्रति हे अय् करुणा तयाः थथे धाइच्वनीम्ह। ओहो, गय् करुणा थ्व महाराज। मला, प्राणीले हिंसा याये हे मखु धाइम्ह। इपिं दक्व हालाच्वंगु। आः झीसं छु याःसा जुइ, उपाय छु याये? थनंलि मणिचूड राजानं मनसं भालगु, हा कष्ट, हा कष्ट, संसारसं सकलें उति मजू छेँ मात्र नं म्वानाच्वनानं, म्वानाच्वनानं धयातं प्यन्हु म्वानाच्वंतले गुलिसिक माया स्व स्व। थ्व राजानं राज्यया कारणसं धर्मचित्त बिचाल मयासें क्रूर यानाव क्रूरया बससं च्वनाव थथिंनौ निर्माया जुयावल। आव जिं थ्व राज्य भोग यानानं मन मजुल। गथे धालसा थ्व राज्यसं च्वनेगु धयागु जा पंक धाया ध्वपनसं च्वनाः दुनाव च्वने थें जुल जितः। आः व जिं थुथागु थासं नं छुं नं जतन याये माल। थ्व राज्य त्वःताव एकान्त वनखण्डसं वनाव च्वने वने धकं धाः। भालपाव नागनं नागनीनं स्वास्थ्य थें झासु काल तयाव बरातिनं आकाशसं थस्वयाव च्वन। थ्वबेलस करुणात्मा मणिचूडया दुःख वेदना सियाव शुद्ध चित्त जुयाव च्वनाम्ह मणिचूड राजाया थासं आकाश मार्गं प्यम्ह प्रत्येक बुद्धपिनि वयाव राजा च्वनागु कौसिनं जुत वल। थ्वबेलस मणिचूड राजाया जुलसानं प्रत्येक बुद्धपिनि खनाव अत्यन्त हर्षमान यानाव प्यम्हसं चरण कमलसं भ्वपुयाव नमस्कार यानाव हात हात ज्वलपाव बिन्ति यात, हे महर्षि, जि उपरसं करुणा तयाव थ्व संसार विषय बास त्वःताव अरण्य वनखण्डसं ब्वना यंकीव थुलित वचन खण्डसं सुखनं जि जुइव अतिनं दुःख जुल धकं बिन्ति याक खनाव प्रत्येक बुद्धपनिसेनं आज्ञा दयकल, भो महाराज, छपनिसेनं छलपोलं अतिकनं दुःख जुयाव ब्वना यंकल धकं खनाव आज्ञा दयकल। आव जिपनिसया चीवरसं क्वातुक ज्वनाव च्वंव धकं आज्ञा दयकूगु न्यनाव मणिचूड राजाया मनसं अति हर्षमान यानाव प्रत्येक बुद्धपनिसया चीवर कर्णिका क्वातुक ज्वनाव मनसं भालपु, आव तिनि जि कामना यानाव पंक धाया ध्वदनं थाहां वये थें जुल धकं मनसं च्वनाव भगवानपनिसेनं गथे राजहंस ब्वसि यने अथेनं आकाशवाणी जुयाव ब्वय्कल यन। थ्वबेलस नाना प्रकारनं या नदी नालानं पहाड पर्वत पारंग जुयाव हिमालय पर्वतसं थ्यंकल यन। थनंलि मन्त्रीगणपनिसेनं जुलसां मणिचूड राजा आकाश मार्गं ब्वसि वंगु खनाव अत्यन्त शोक सन्ताप यानाव हाहाकारं ख्वयाव बिन्ति यात, भो महाराज, जिपनि अनाथ यानाव छलपोल जक गन बिज्याना। आव थ्व राज्य सुनानं पालन याइ व छलपोल जुलं प्राणी उपरसं करुणा तया बिज्याकम्ह। आव जिपनिसेनं छु जतन यानाव थ्व राज्य थिर याये? छलपोल मदय्कं जिपनि म्वानाच्वनाया छुं प्रयोजन मदु धकं नाना प्रकारं विलाप यानाव च्वन। थनंलि मणिचूड राजानं हिमालय पर्वत थ्यंकाव एकान्त वनखण्डसं मनसं अति हर्षमान यानाव च्वन। थनंलि मणिचूड राजानं जुलसां हिमालय पर्वत थ्यंकाव एकान्त वनखण्ड बास यानाव च्वन। अन थ्व वनखण्ड जुइ गथिनं धालसा नाना प्रकारया स्वानं नाना प्रकारया सिमानं परिपूर्ण जुयाव च्वन। अन अति निर्मल जुयाव लख व्याप्तमान जुयाव च्वन। थथिंगु अरण्य वनखण्डसं थ्व मणिचूड राजायात बोधिसत्वपनिसेनं आज्ञा दयकल, भो महाराज, आव छं मन सन्तोष जुल मखु ला? आव नंलि छन्त आपत जुयाव वनीगु बेलस जिपनि स्मरण याव थ्व बेलस जिपनि वयाव छलपोलया संकष्ट मोचन यानाव बिये धकं हताश चाये मते धकं धीरज बियाव प्रत्येक बुद्ध बोधिसत्वपनि प्यम्हनं ऋद्धिया प्रभावनं आकाश मार्ग वाणी जुयाव ब्वसि वन। थनंलि मणिचूड राजाया एकान्तनं वनखण्डसं बिज्यानाव भिखाचा छेँ छखा दय्काव ऋषिया भाव यानाव च्वन। परम आनन्दनं च्वन बिज्याक जुल। थनंलि मणिचूड राजानं जुलसां संसार उद्धार याये कारणसं मन तयाव एकान्तनं जोग यानाव बिज्याक जुल। थनंलि थ्वम्ह राजाया अनुभावनं वनसं बास यानाव च्वन जन जन्तु व्याघ्र आदि समस्त जनावरपनिसया मनसं धर्मचित्त उत्पत्ति जुयाव मेवया उपरसं करुणा तयाव तपस्या भाव यानाव च्वन। थनंलि थ्व मणिचूड राजानं जुलसां तपस्या याकगु सियाव गौतम धायाम्ह ऋषीश्वर छम्हस्यानं चरित्र स्वये कारणसं मणिचूड राजाया थास वयाव नाना प्रकारया भय क्यनाव, भो महाराज, थनिं निरञ्जन वनसं पासा मदय्क छाय् बिज्याना? थ्व वनान्तरसं जा नाना प्रकारया भय दयाव च्वन। अतिकनं भयानक राक्षसया बास च्वन दु। हन सिंह व्याघ्र आदि भय दयाव च्वन थासं थथिंगु सिंहलया मात्र छेँ दय्काव च्वने मग्याक ला? विशेषनं अथिंगु राजकुल त्वःताव थथिंगु जोगन बेलासं निसें देश त्याग यानाव छाय् बिज्याना? भो महाराज, छलपोल समान मेव राजा थ्व संसारसं मदु। थथिंगु ऐश्वर्यया भोग यायेगु त्वःताव थथिंगु निरञ्जन वनसं छाय् दुःख सियाव च्वना? भो महाराज, छलपोलयात छु अवस्था जुल? सुया विरहनं कारणं छुं म्वाःलक दुःख सियाव वयाच्वना मते। थव देश लिहां बिज्यानाव सुख आनन्दनं राजभोज यानाव च्वँ धकं हुनि धकं छलपोलं मदतसा प्रजागणपनिं हाहाकारनं हालाव शोक यानाव च्वनी। गथें तुं जुइ फु धकं गौतम ऋषिया वचन न्यनाव मणिचूड राजानं आज्ञा दयकल, भो गौतम, छलपोलसिनं छु खँ ल्हाना च्वना? थव जि थन वनसं जि याकत जुलसानं जि भय मखना। जिं जुल एकान्तनं च्वनेगु रस जुयाव, अति रस जुयाव समस्त राज्य भोग त्वःताव थुगु वनखण्डसं वयाव च्वना। छलपोल ऋषि धाय्काव छाय् कष्ट नयाव च्वना? छलपोल राज्य भोग यायेगु मन सुभाव जुलसा छलपोल बिज्यां हुनि, अथे ला मखु धयागु जुलसा छु आज्ञा दयाव च्वना? थ्व संसार विषय बास धयागु रोग व्याधि उत्पत्ति जुइकाः व थ्व भो गौतम छलपोल ऋषि जू मखु ला? छलपोलं गथे मसिया भो गौतम? थ्वतेया कारणसं फुक्का जिं एकान्तं राज्य भोग त्वःताव मुन जुल धकं धाःगु वचन न्यनाव थ्व गौतम ऋषीश्वर जुलसां मणिचूड राजाया चित्तया अनुभावन खनाव मणिचूड राजायात आदर भाव तयाव धाल, भो महाराज, धन्य धन्य, छलपोलया चित्तया प्रभाव खनाव जि सन्तोष जुइधुन। आव परम आनन्दनं जोग याना बुझाउनि धकं धायाव थ्वम्ह गौतम ऋषीश्वर थःगु आसन तुं ल्याहां वन। थनंलि थ्वम्ह मणिचूड राजानं जुलसां ध्यानागारनं महासुखनं जोग याना बिज्यात। घडी गुलि ला? 1:45 ला। दिके थाय् मखु च्वंगु ला। आ, मणिचूड राजा गुलि करुणा दुम्ह धया, अन झीत क्यना च्वंगु। प्राणी हिंसा छम्हसित याइ मखु, थःत स्याः वःसां थःम्हं छुं हे याइ मखु धयागु क्यना च्वंगु। आ, जुद्ध याः वइच्वन, मणिचूड राजा कःसि च्वना, जुद्ध याःसां याये म्वाः म्वाः, व भद्र ऋषि लित या, वइत लित बिया छ्व धकाः हाला च्वंगु। वम्ह मणिचूड राजाया व खनाः इपिं दक्व ला, आ, छु याये का? अय् धकाः धाइच्वन, थ्व जुजुनं थथे धकाः धाइच्वन। गय् करुणावन्त, गय् चित्त थ्व महाराजया। आ, झीसं छु याये, गय् याये धकाः अथे च्वंच्वन। महाराजया ला आः जि थन च्वना छु याये, पंक धाःगु ध्वपनय् दुनाच्वन थें। मला, मनूत निन्हु म्वायेत गय् जक माया चित्त थ्व। गय् जक माया चित्त स्व मनूतय्। मला, अनेक तनेक स्व माया दाल। निन्हु म्वायेत अय् किसिम माल, थ्व माल, अनेक राग थ्व, हला, थ्व छु थ्व थ्व? थन च्वनाः जि मखुत, जि वनखण्डय् वना, अन वनखण्डय् हिमालय पर्वतय् वना, जि तपस्या च्वने। अले जक जि मन याउँसे नि का। आ, थुके जि छं नं छुं नं जतन याये माल का, आकाशय् थस्वया भगवानपिन्त स्मरण या। भगवानपिन्त स्मरण यायेत थन च्वने मेल। जि अरण्य वनय् वना, हिमालय पर्वतय् वना जि तपस्या याना, अन जोग ध्यान यानाच्वने जि। अय् याये माल धकाः, अय् छु मतिइ तया आकाशय् जक छु थस्व हो। अले प्रत्येक बुद्धपिं प्यम्ह, हला, बुद्ध भगवानपिं प्यम्ह प्रत्येक बुद्ध धाइ। अझपिं सुगु लं फिना वया सारा अन कःसि जुइत वः। अले कःसियात जुइत वय्‌साथं भगवानपिन्त ला दना वना व मणिचूड राजा नमस्कार याना, हला, पालि भ्वपुल। हे भगवान, छपिं बिज्यात, जितः आनन्द जुल। आः जि थन च्वने मेल, जि पंक धाःगु ध्वपनय् दुनाच्वने थें जुल। जितः ब्वय्‌का यंकागु तपस्या याके यंके। द ब्वना यंकि, थन तये मते भगवान धकाः धाःबलय् अले व प्रत्येक बुद्धपिन्सं कासा जिगु चीवर कर्णिका क्वातुक जुं, छन्त जिं थन ब्वय्‌का यंका हिमालय पर्वतय् तये। अले चीवर फिना तइगु म्हासुगु हला, प्रत्येक बुद्धपिनिगु चीवर व क्वातुक ज्वन, चीवर कर्णिका ज्वनाः मिखा तिस्यावल, भगवानपिन्सं राजहंस ग्वसिं थें स्वार छपु हे च्वय् आकाशं दबुल। मणिचूड राजा अथे ब्वय्‌कः यंकुसें ला अन च्वंपिं मन्त्री हला, कोतवाल, प्रजापिं, सैनिक सिपाइँपिं ला आतां जुल। का, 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 झीत अनाथ यानातःगु ला। महाराज ला वन स्व गय् करुणा चित्त। ल्वाये माली, अय् संग्राम याये माली धकाः। सुया नापं हे संग्राम यायेगु, सुं प्राणी हिंसा याये मखु धकाः तयाच्वंम्ह आः थौं झीत त्वःताः अनाथ याना बिज्यात। आः झी छु याये, आः गु याये, आः झी? झीत मुक्ति जुल। आः सुनां उद्धार याइ झीत? माल नि झीत उद्धार याइम्ह झीत हुकुम बिल। आः झीके ज्ञान, गुण, बुद्धि, सारा सम्पूर्ण बल दक्व दयाच्वनाः हुकुम बीम्ह हे मरु। आः छु याये का धकाः इपिं दक्व हालाच्वन, हालाच्वन। मणिचूड राजा ला स्वर्ग ब्वय्‌कः यंकाः हिमालय पर्वतय्। आः मणिचूड दँ, मला झीसं, अन हिमालय। न्हापा कानं हिमालय दँ, चिकु, मला। अय्‌थाय् वनखण्डय् दुने च्वय्, आः गय् जुइ, अय् बखतय् अन हिमालय पर्वतय् अन थ्यंकाः, अन तयाः कुथि छगू दय्‌काः अन हे कुथि। आः छपिन्त आनन्द जुल मखु ला? आनन्द जितः थन हे आनन्द। छुं छपिन्त परे जुइगु अवस्थाय् कन्हय् छुं जुल धकाः धाःसा जिमित स्मरण यानाः थथें तुरन्त जिपिं हाजिर जुयाः छपिनिगु व संकष्ट मोचन यानाबीगु जिमि कर्तव्य खः, जिपिं हाजिर जुइ धकाः धयाः प्रत्येक बुद्धपिन्सं आशीर्वाद बियाः अनं तुं ल्याहां बिज्यात। अले व गुम्ह मणिचूड राजाया ला आः तिनि मन आनन्द जुल धकाः कुथि हला, अय् भेगाचा छेँ दय्‌काः, अय् वनखण्डय् दुने भेगाचा छेँ दय्‌काः च्वंक आः गौतम धकाः नां जुयाच्वंम्ह ऋषि छम्ह वयाः थेक स्वल, ओहो, थ्व ला धात्थें गजबम्ह थ्व मणिचूड राजा। थ्व रूप यौवन दयाच्वंबलय् छकः धाइ स्वयेका, चित्त गय् च्वं छकः स्वयेका, धाइ स्वयेका धकाः अले गौतम ऋषिं च्वन। हे महाराज, छपिं थ्वयाथाय् वनखण्डय् छाय् च्वना बिज्याहुँ? थ्व भेगाचा छेँ दय्‌काः च्वंगु मग्याः ला छपिं? थ्व धुँ, भालु, चितुवा, हला, राक्षस, अयो वइगु थासय् छपिं थथे भेकचा दय्काः च्वने मग्याः ला छपिं? छाय् थन च्वने? अयो थःगु जोबन दइच्वंबलय् छपिसं आनन्द आनन्द सुख भोग याना, राज्य भोग यानाः सुख आनन्दं च्वनेगु त्वःताः थन वयाः ऋषिया भाव यानाः च्वं वये। मज्यू, छपिं ल्याहां बियासां ज्यू, बिज्याहुँ धायेबलय् अले व तुरुन्त हे सीका काल। थ्व गौतम ऋषिं थथे धाः वइच्वंगु धकाः। छपिं गौतम ऋषि धकाः नां तयाकाच्वंगु छु कारणं? छपिनि राज्य चले यायेगु इच्छा छपिनि जूसा छपिं बिज्याहुँ। छपिसं मस्यू ला? ऋषि जुयाच्वनाः नं छपिसं उलि बिचाः याये मखु ला? जि नं अय् मय्‌याः ला थन वयाच्वंगु ऋषि भावं, जि नं आनन्दं सुखं थन दक्व सारा सम्पूर्ण दक्व त्याग यानाः जि थन च्वंगु खः। छपिसं बिचाः याये मखु ला? ऋषि जुयाः नं अय् बिचाः याये मखु ला? अले चित्त, हला, गुलि आनन्दं चित्त दया अन धाः। आः छु धाये, थुगु चित्त जिं स्वये नं गात धकाः का नि छपिन्त आशीर्वाद बिल। छं गुगु कामना याः पूर्ण जुइ नं का। छं चित्त नं बांलाक जिं स्वये नं, जि ल्याहां वना छ्वये आनन्दं च्वँ धकाः गौतम ऋषि नं ल्याहां वन। मणिचूड राजा ला आः जि थन तिनि म्ह याहां वल धकाः आनन्द वनाः ध्यान यानाच्वना बिज्यात। थनंलि शाक्य केतु नगरसं सुभाव मन्त्री नं जुलसां मणिचूड राजानं बिचाल याना थें राज्य प्रतिपाल यानाच्वन। थनंलि छन्हुया दिनसं मनसं भालपु आः गथे याये? थ्व राज्यसं राजा मदय्कं नं बल बुद्धि दयाः नं छु याये? बैरीत वयाव मज्यू, हत्या याये मजिल। आव हिमालय पर्वत वनाव मारुति ऋषीश्वरयात असंख्य धन बियाव पद्मोत्तर राजकुमार लिथ्यानाव हयाव राज्याभिषेक बियाव राजासन तयाव बैरी नाप जुद्ध यायेमाल धकं भालपाव काजी भारदारपिनि मुंकाव सावित्री समादार यानाव कोटि सुवर्ण ज्वनाव मारुति ऋषीश्वरया थास वनाव सुवर्ण दक्षिणा बियाव पद्मोत्तर राजकुमार लिथ्याना हयाव सिंहासन तयाव शुभ बेला शुभ लग्नसं लातकाव राज्याभिषेक बी धुनकाव सुभाव मन्त्रीनं कोतवालनं प्रभृतिनं काजी भारदारपनि मुंकाव पद्मोत्तर राजकुमारयाके बिन्ति यात, भो महाराज, आव जिपनिस्त बेला बिसे बिज्याहुने, छाय्नं धालसा ताकाल दत। छलपोल या राज्यसं बैरी दुहां वयाच्वन। आव थ्व पापिष्ट शत्रुपनि सकलें मोचन यानाबलय् जिपनिस्त बेला बिसे प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकं मन्त्रीपनिसेनं बिन्ति याकगु न्यनाव पद्मोत्तर राजकुमारनं बेला बिल। थ्व बेलस मन्त्रीपनि सकलेनं मुनाव सावित्री समादार यानाव नाना प्रकार शस्त्र असंख्य ज्वनाव नाना प्रकारया वाद्य थानाव भेरी भ्वातिं पुइकाव हाहाकार शब्दनं लाय् बुयाव पद्मोत्तर राजकुमार प्रमुखनं सुभाव मन्त्री बुद्धिसेन कोतवाल आदि सैन्य सिपाइँत ल्यू तयाव पद्मोत्तर राजकुमारया रथसं बिज्याकाव सिंहनाद यापुयाव सुबेला सुबेन लाकनं भिंगु बेला स्वयाव संग्राम न्ह्याके जुल। थनंलि हस्तिनापुरया दुर्पस राजानं जुलसां पद्मोत्तर राजकुमार हताल व खनाव हतासन हतासन थव सैन्य सिपाइँपनिस्त धाल, भो सिपाइँ लोकपनि, दं दं स्वस्व हुँ, पद्मोत्तरया फौज वल जा, थुखे स्वया वल काका, छपनि तयार जुयाव च्वँ धकं आज्ञा दयेकु न्यनाव दुर्पस राजाया सैन्य लोक समस्त नाना प्रकार शस्त्र अस्त्र ज्वनाव तयार जुयाव च्वन। थ्व बेलस निपक्षया सेनापनि नापलानाव महाकलत्रं युद्ध जुल। थ्व बेलस दुर्मति राजाया सैन्य सिपाइँपनि पद्मोत्तर राजाया सैन्य सिपाइँपनिसेनं छम्ह छम्ह ज्वनाव चिनाव वने यन। थ्व बेलस दुर्पस राजाया मनसं अति क्रोध यानाव वाकतत न्ह्ययाव ह्यंगुलि मिखा कनाव चल्लाया बथानसं दुबा वने थें निर्भय यानाव दुबात वन। थ्व बेलस दुर्पस राजानं ग्वान व खनाव पद्मोत्तर राजा निर्भय यानाव रथनं क्वहां वयाव दुर्पस राजाया च्वसु च्वामिक ज्वनाव बेलस थीथी अंगभेद जुयाव महाजुद्ध जुयाव च्वन। थ्व बेलस सुभाव मन्त्रीनं समाचार सियाव अत्यन्त क्रोध यानाव मिखा ह्याउँक कनाव वाकतत न्ह्यलाव बलिखानं नन्याये थें बेलसं ब्वान वनाव थ्व बेलस हनं दुर्पस राजाया मन्त्रीनं त्रास चायाव थव राजाया दुर्पसया जीव रक्षाया कारणसं थव सिपाइँपनिया फौजसं लिच्छि काय्काव थ्व बेलस सुभाव मन्त्री बुद्धिसेन कोतवालपनिसेनं दुर्पस राजा लिच्छि लाव वंगु खनाव सकलसेनं हच्चा छच्चा कनं लाय् बुयाव वन। किसिया बथानसं सिंह दुबात वने थें लित्तु लिनाव लाक्व लाक्व ज्वनाव चिनाव हल। गुलिछिंया ल्हाः तुति ध्यनाव बिल, गुलिछिं मोल स्वक्क फ्यानाव बिल। थुगु प्रकारनं पद्मोत्तर राजाया फौज दुर्पस राजाया सैन्य सिपाइँपनि मोचन याकव खनाव थव थव जीवया रक्षा याये कारणसं सिंह खनाव किसिया बथानसं बिस्युं वने बेलसं किसिया मचात क्वं क्वं हालाव वने थें बिसब बिसब नं हालाव दुर्पस राजाया प्रजागणपनि सकलें बिस्युं वन। थनंलि पद्मत राजकुमारं जुलसा दुर्पसया सैन्य सिपाइँपनि सकलें बिस्युं वं खनाव सुभाव मन्त्री बुद्धिसेन कोतवालपनिसिया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्कल, भो मन्त्री कोतवाल, आव थ्व दुर्मति स्यानानं छु प्रयोजन, क्षमा याव धकं आज्ञा दय्कव न्यनाव मुसु मुसु न्हिलाव बिन्ति यात, भो महाराज छलपोल गथे आज्ञा जुया अथे नं याये। धन्य धन्य छलपोलया प्रताप, धन्य धन्य मणिचूड राजाया धर्म धकं नाना प्रकारं गुण वर्णन यानाव थव सीमानं थःत लाकाव सकल प्रजालोकपनिसेनं लिच्वय्काव हर्ष वाद्य थातकाव रथसं च्वनाव थव राजकुल थ्यंकल बिज्यानाव जोग्य जोग्य प्रमाण प्रजापनिस्त प्रसाद बियाव प्रजापति पाल यानाव परम आनन्दनं राज्य भोग यानाव च्वन बिज्यात। आः व अन देशय् ला ल्वायेत वइच्वंगु दु, दुर्पस राजा, हला, मणिचूड राजाया उखे आनन्द भोग ध्यान यानाच्वन। थुखे ल्वाये धकाः वइच्वंगु दु। हला, दुर्पस राजा सीमानं चेला चेला दुहां वये धुन। आः ला अथे मखुत, बुद्धि ज्ञान न्ह्याक्व दयाच्वंगु स्वया, बल दया स्वया, हुकुम बीम्ह मरु, राजा हे मरु। राजा मरय्क च्वनाः नं न्ह्यागु दयाः नं बुद्धि बल दयाः नं मजिल। आः झीसं राजा दय्केमाल, राजा थापना यायेत पद्मत राजकुमारयात सःताः वनेमाल। मणिचूड राजा ला याइ मखुत, मणिचूड राजा ला ध्यान याये बिज्याये धुंकल, व ध्यान हिमाल पर्वतय् वने धुंकल, आकाशं ब्वया वने धुंकल। हला। आः झी वनेमाल नु, मालिची ऋषीश्वरयाथाय् वनाः लिख्याना हयेगु, पद्मत राजकुमारयात लिख्याना हयेगु, राजा थापना याये, झी थ्व हे नापं जुद्ध यायेगु का नु धकाः धया, कोटि धन धाःगु ला, कोटि धाःगु करोड, करोडौं करोड धन ज्वनाः वं। वनाः मालिची ऋषीश्वरयात धन चढे यानाः जिमित छुं आपत जुल। मणिचूड राजा हिमालय पर्वतय् बिज्याये धुंकल, तपस्या यायेत बिज्याये धुंकल, आकाश मार्गं ब्वया वने धुंकल। अकिं थःपिनिसं पद्मत राजकुमारयात त्वःते माल। राजा नं मरये धुंकल, थन दुहां वइच्वन, थन जिमित शत्रुत दुहां वइच्वन। बियाबिज्याहुँ, त्वःते बिज्याहुँ, का थःपिं खुसि जुयाबिज्याहुँ धकाः धायेवं अले मालिची ऋषिं का का बिज्याहुँ थःपिं धकाः धयाः वचन बिसें ला पद्मत राजकुमारया जय धकाः ब्वाँय् वल मला। देशय् हयाः शुभ बेला शुभ लग्न लाकाः राज्याभिषेक बिल राजायात, राजा थापना यात पद्मत राजकुमारयात। राजा थापना यानाः अले इपिं दक्व मिलय् जुयाः बिन्ति यानाच्वन। हे पद्मत महाराज, हे पद्म राजकुमार, आः छपिनि बाला बिज्याये धुंकल। आः थन वयाः बैरीत वयाः छुं ताःकाल दये धुंकल, थन झीगु देशय् घेराउ बियाः धमाधम झीगु देश त्यलाः वये धुंकल, दुहां वये धुंकल। आः उइत बैरी हटे याना छ्वये माल। छपिसं हुकुम वचन बियाबिज्याहुँ जिमित धकाः धायेवं, का सा नु तयार दु मखु ला, छिमि नं तयार दु का नु धकाः धाःबलय् पद्मत राजकुमार सहित तुरुन्तय् बाण, ढाल, तरवार, झ्वःमल, भिरि आः ज्वनाः भेरी भ्वातिं धाःगु, मला, भेरी भ्वातिं धाःगु, न्यकू पुयु धाःगु, न्यकू पुयु, न्यकू पुयु, अले न्यकू चिचिधंगु न्यकू दु, मला, छत्तु थ्वया पुइबलय् ला ततःसः न्यकू पुयु नि, भेरी, सिंह भेरी, भेरी भ्वातिं न्यकू पुयु, अले सिंहनाद पुयु, सिंहनाद पुयु, सिंहनाद थ्वय्क थाहां वनाः वंच्वंगु, मला, छत्तु पुइबलय्, थुकिं पुइबलय् उथुं तारे, अयो भेरी भ्वातिं पुल, सिंहनाद पुल, अले संग्राम वाद्य थाल, लाय् ब्वल, का नु न्ह्याकी धकाः संग्राम न्ह्याकाः वया नाप ल्वाये संग्राम यायेत वन। अले संग्राम यायेत का का वल वल, पद्मत राजकुमार संग्राम यायेत तयार जुयावल। ए सैन्य सिपाइँपिं का तयार, झी नं तयार जुल। थुकी दुर्पस राजा नं तयार जुल। थुकी पद्मत राजकुमार नं तयार। संग्राम जुल। महाकलत्रं संग्राम जुल। तसकं जुल। अयो संग्राम जुल ला, अन पलपलस प्यता पाल पाल छुं हे खने मदय्क अयो तसकं संग्राम जुल। अले अथे संग्राम जुयाः पद्मत राजकुमारया आः गुलि तं वइच्वंगु जुइ। थ्व नक्सां याः वःम्हस्यां खुइत ला चंसं च्वामिक ज्वनाः थन हे पछारे यानाः मोचन याः। चंसं च्वामिक ज्वने धकाः रथं क्वहां वयाः ब्वाँय् वःगु खनाः ग्यात। दुर्पस राजायात आः छुं यात धायेवं ला स्यू ला। अकिं चाहिँ दुर्पस राजाया मन्त्रीं नं का का मखु, लिचिले माल, का का सैन्य सिपाइँ लिचिला नु, लिचिला नु धकाः व मन्त्रीं बचय् याः। बचय् यानाः लिचिला, का नु थन च्वनाः खइ मखुत, बिस्युं नं झी माल। बिस्युं नं। सैन्य सिपाइँपिं दक्व बिस्युं नं, थुइ नाप ल्वाना फइ मखु। पद्मत राजकुमारयापिं सैन्य सिपाइँ थुइ नाप झीसं ल्वाना फइ मखु। का नु झी बिस्युं नं का। बिस्युं वंपिं छम्ह छम्ह जितले ज्वन का। छम्ह छम्ह जतले ज्वनाः, मला, गु सैनिक सिपाइँपिं ल्वाः वःपिन्त, शस्त्र अस्त्र ज्वनाः ल्वाः वःपिन्त, इमित मोल स्वात्त फ्यानाबिल। छ्यं हे त्वालनाबिल, तुति ल्हाः त्वालनाबिल। अथे त्वालना बियाः इपिं ला दक्व ग्यानाः इपिं दक्व बिस्युं वन। आः थःगु सिमानं थःत लात, मला थःगु सिमानं दक्व लाके धुंकाः अले मन्त्रीं प्रमत्त राजकुमारयात धन्य धन्य खः छपिं, छपिनि नं प्रताप उलि दु। धन्य धन्य मन्त्री राजाया धर्म। व धर्मं नं प्रमत्त राजकुमारया पराक्रम। उकिं यानाः झीगु देश झीत तुं लात। आः थ्वयाम्ह दुर्पशु म्वाःमदुगु बिचाः याइम्ह, थ्वयाम्ह दुर्मति, मति बांमलाःम्ह, अमिसे स्यानाः नं छु दइ झीत? म्वाःल, इमित क्षमा यानाबिज्याहुँ। का, इमित क्षमा जुल कौं। राजां इमि जुजु त्यात। संग्राम त्याकाः इपिं ला बिस्युं वल। आः थःगु देशय् बिस्युं। व दुर्पशु राजा दुर्मति, मति मभिंम्ह। व जुजु ला थःगु देशय् ग्यानाः बिस्युं। आः थःगु देश थःत लाकल। इपिं ला अन दक्वं त्याकाः, संग्राम त्याकाः प्रमत्त राजकुमारया जय, मणिपुर राजाया जय धकाः गुलि हानं च्याः सुरया तसकं ल्वानाः हालाः अले थःगु देशय् हानं ल्याहां बिज्यात। ल्याहां बिज्यानाः आः इमि ला अन दक्व ल्याहां बिज्यानाः आनन्द जुल। थुकी ला मणिचूड राजाया देश ला आनन्द सुख जुल। मणिचूड राजाया नं थुकी आनन्द। तर थन अन छु ला दुर्पशु राजा ल्याहां च्वंम्हस्या अमित समस्या होला। मखु मति तःम्हस्या आः थ्व थन हे क्वचाइ। दुई हजार जुया वल नि मला। जितः नं थाकु वल मला। त्याके टाइम नं 2000 जुल मला। आः झी फुक्कसिनं आनन्द, मणिचूड राजायात नं आनन्द, मला, मणिचूड राजाया काय्, देशय् च्वंपिं प्रजापिं नं आनन्द, मखु मति तःम्हस्या जुल। आः मखु हे जुल। व चाहिँ अन देशय् मखुति जुयाः, हे देशय् उपद्रव मते जुया वल। आः कन्हय्‌यात थ्व बाखं। कन्हय् मणिचूड राजां मणि दान याइ, मला, थःगु मणि दान याइ। आः कन्हय् मणि दान याःगु खँ कन्हय् बाकी कन्हय्। थौंयात थ्व बाखं थन हे क्वचायेगु जुल। साधु। आः न्हाचः जितः चाहिँ नि थन चाहिँ नि दुर्गा भगवानया ख्वालय् लुमपाके धकाः चाहिँ नि थन चाहिँ पासापिसं ब्यूवःपिं, निर्मला, मला, न्हाचः ब्यूवःपिं चाहिँ निर्मला, निर्मलाया पासापिं परिवारपिं, अमित ब्यूवःपिन्त नं गु भगवानया चाहिँ नि ख्वालय् लुमपाका यायेगुलिं झीगु इच्छा यानाच्वनागु, न्ह्याबलें यानाच्वनागु, भगवानत यानाच्वनागु, आमाया खुन्हु, बाया भासया खुन्हु याये यानाच्वनागु, उकिया लागि याः वःम्हय्‌सित, उइत चाहिँ साधुवाद दनि, साधु, साधु। झीत गुलि नं थन चाहिँ ग्वाहालि याःपिं, दान धर्म याःपिं, झीत हेरशोभा रविन्द्र, मला, थ्व चाहिँ नां च्वये माःगु, थ्व नां च्वये, आजकल नां ब्वनेमाः। सञ्जना। हेरशोभा, सञ्जना, रविन्द्र, रविना, सञ्जना, वत्सल अवाले। वत्सल अवाले का, थ्व चाहिँ गुलि दु थ्व, अब छकः फुक्कसिनं छकः नां छकः लिपा ब्वने का नि। अब सकसिनं साधुवाद गथे चाहिँ नि, धर्मया ज्याखँय् सकसिनं ग्वाहालि याः वःपिं सकसिनं साधुवाद, साधु, साधु। हस्। झीत गुलि नं व्रत च्वना, झी गुलि धर्म पुण्य याना, व थ्व पुण्यद्वारा झी छेँय् च्वंपिं सकसियां रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ तःगु याः ज्या सम्पूर्ण पुरे जुइमा, सकसियां याः ज्या सफल जुइमा, थुकिया पुण्यद्वारा जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार जुइमा धइगु कामना यासें पुण्यानुमोदन। झीत ग्वाहालि याः बोधिचैत्य त्रियान मिडिया ग्वाहालि याःम्ह महासमिति ग्वाहालि याःपिं ज्ञानमाला भजन खलः मेमेगु गुलि नं ग्वाहालि याःपिं सकसिनं साधुवाद, साधु, साधु। पुण्यानुमोदन। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघं अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। प्रयच्छति धर्मार्थं काममोक्षं च प्राप्नुवन्ति।